सभी साथी के एक बार फिर से जोहार। और आज हम आयल ही क्षेत्रीय कार्यकर्ता के जो खोरठा सिलेबस में हम इनके पढ़े के दू डायर जिरहल फूल। तो गद्य भाग के अंतर्गत में जो कुल 14 रचना हम देखे के है और पढ़े के तो कम है, तो हम आज जितना पढ़े के सब देखबै और साथ में ऑनलाइनर भी देखबै। और ई वीडियो के बाद है चैप्टर वाइज हम MCQ देखबै, ओकर बाद प्रैक्टिस सेट, सिर्फ प्रैक्टिस सेट चलते ओकर बाद। तो चला हम शुरू करो हिये। दू डार जिरहल फूल के प्रकाशक के है तो खोरठा साहित्य संस्कृति परिषद रामगढ़। तो दू डार जिरहल फूल के पहले हम देखबै किताब परिचय। किताब परिचय में हम देखबै दू डार जिरहल फूल जो किताब है, किताबक संपादक मंडल प्रधान संपादक के है तो संपादक मंडल के प्रधान संपादक है डॉक्टर AK Jha. ठीक है। दू डार जिरहल फूल किताबे के पहिल प्रकाशक है 2010, दोसर प्रकाशक है 2015 और तेसर प्रकाशक है 2017। पहिल 10, फिर 15, फिर 17। ठीक है। पहिल प्रकाशक है खोरठा साहित्य संस्कृति परिषद। ठीक है। तो कौन विधा के रचना लगे तो ई जे दू डार जिरहल फूल जे है ई किताब में गद्य भी रचना है और पद रचना यानी कहानी कविता दोनों है। ठीक है। दू डार जिरहल फूल के भावार्थ की हुए साहित्य रूपी जिरहल गाछे के गद्य पद रूपी दूगो डायर। दू डार जिरहल फूल के कथा भूमिका के दिल है तो BN ओहदार दिल है। दू डार जिरहल फूल के दोसरका और तीसरका के प्रकाशक है खोरठा साहित्य संस्कृति परिषद रामगढ़। दू डार जिरहल फूल किताबे में गद्य रचना कुल कितना है तो किताब में तो 14 दियल है, लेकिन 15 को इसलिए यहाँ हो जा रहा है कि बंसीलाल बंसी जो है ना रईसका कहानी के साथ में यात्रा वृत्तांत भी लिख लिया है किताब में, दामोदर पारसनाथ बौंडी डहर जतरा। ठीक है। अब हम आगे देखबै कि ई किताब में हम देख रहिए 15 गो रचना है, जबकि किताब में 14 दियल है, बंसीलाल बंसी के 2 है। इसी तरह पद रचना जो है किताब में संख्या के आधार पर दियल है 23, लेकिन 26 हो जाए तो 3 एक्स्ट्रा के लिख लिए है। तो पहला AK Jha लिख ले, जो यहाँ AK Jha जो यहाँ है यहीं दिख रहा है कि 2 लिख लिए, जैसे यहाँ पद रचना में AK Jha जैसे स्वागत और कोंटा बेस। ठीक है। इसी तरह से दिनेश दिनमणि के भी है इंजोरिया अरे मानुष और एक are है, एक और जो है महेश गोलवार न, एक और है परितोष कुमार प्रजापति। बोरा बेरा रहता ही 12 पाती और के कहो तोरा अबला। इस तरह 23 और 3 मिला के 26 हो जाए। तो हम पहले अखिन जे पढ़े के है ओहो और जे ना पढ़े के है सभी हमने रचना और रचनाकार के नाम याद रख के एग्जाम में जाना है। तो हम देखबै बारी बारी से। खोरठा साहित्यक धरती के रचनाकार के है तो श्रीनिवास पानोरी। दूसरा है खोरठा भाषाक परिचय और ओकर समस्या चतुर्भुज साहू। तीसरा है एगो चिट्ठी पत्र साहित्य लगे, रचनाकार है AK Jha. हमें खाना हो खोरठा निबंध लगे फिंगाठी BN ओहदार के। करम परब लेख लगे गीता रानी के। भीमा कहानी लगे मनपूरन गोस्वामी के। बंसीलाल बंसी के रईसका कहानी और यात्रा वृत्तांत दामोदर पारसनाथ बौंडी डहर यात्रा। फूल एकांकी है, रचनाकार है शांति भारत। चित्रा रानी लोक कथा है, रचनाकार है शिवनाथ प्रमाणिक। राम नारायण सिंह के जीवनी जयवीर साहू लिख ले हथिन और शेख भिखारी के जीवनी डॉक्टर पारसनाथ महतो लिख लेथिन। अब हम देखबै आगे मूर्खुचका जे लघु कथा है के रचनाकार है गिरधारी गोस्वामी। आकाश खुटी हरियरे हरियर गजाधर महतो उर्फ प्रभाकर। विनोद बिहारी महतो के जीवनी जो है लिखले है श्याम सुंदर महतो। अब हम देखबै पद भाग में। पद भाग में 23 + 3 26 जे हम के पढ़े है वो रचनाकार देखबै। AK Jha के रचना की है स्वागत और कोंटा बेस जुग। ठीक है। और काकर आँखी पानी श्रीनिवास पानोरी लगे, पानी इक्वल पानोरी। बावां हाथ शिवनाथ परमाणिक। जाड़ BN ओहदार। दिनेश दिनमणि के है ए मानुष और इंजोरिया बाटा। संगे संग वासुदेव महतो। परितोष कुमार प्रजापति के रचना लगे बेरा रहता ही 12 बाती के कहा हो तोरा अबला। अब धरब लुआठी मोहम्मद सिराजुद्दीन अंसारी उर्फ सिराज के। जय जवान जय किसान महेश गोलवार के। अब हम आगे देखबै। ढीठ के रचनाकार सुकुमार। जिंदे जोदी सै देशे प्रहलाद चंद्र दास के। भूतेक डहर रामशरण विश्वकर्मा। छीन लेलक सोनाक थारी प्रदीप कुमार उर्फ दीपक। लौतन डहर शांति भारत। माटिक मैल धोवा रे बंसीलाल बंसी। आफत डॉक्टर विनोद कुमार। दोतन पत्ते डॉक्टर कुमारी शशि। माटिक सौंध बास प्रोफेसर भुवनेश्वर साहू। आगे है सोहराइज जयवीर साहू। सबसे बेस राष्ट्र धर्म महेंद्र गोस्वामी उर्फ सुधाकर। भिखमंगा कृष्ण चंद्र दास आला। हमर मने गुमार अकलूराम महतो। करिया पहाड़ रमणिका गुप्ता। अब हम सबसे पहले पढ़े है BN Hodar के हमें खड़ा हों। यहाँ गलती से PDF ई बन गया सॉफ्टवेयर चले है। तो हमने पहले सबसे पहले देखबै BN Hodar के परिचय, ओकर बाद देखबै हमें खड़ा हों थ्योरी, ओकर बाद ऑनलाइन। तो आवा हमने परिचय शुरू करो है। BN Hodar के पहले पूरा नाम देखबै डॉक्टर भोगनाथ ओहदार। जैसे BN के मतलब है भोगनाथ, ठीक है। भोगनाथ यानी BN Hodar के जन्म 1952 2 सितंबर 1952 चैटर रामगढ़ में। माए के नाम रूपा देवी, बाप के नाम माधव ओहदार। कौन विश्वविद्यालय में पढ़ावो हलै? तो रांची विश्वविद्यालय में। उपनाम है सव्यसाची। BN Hodar के रचना हमें देखबै कृति की है, जैसे खोरठा का उद्भव और विकास, अनुदितांजलि जे गजल के अनुवाद कर ले है खोरठा में। खोरठा निबंध जे हम पढ़े भी है, खोरठा निबंध जकर में 12 गो निबंध हम पढ़े है। पहला है सौपटाए चले हैं और अंतिम 12वां है हमें खड़ा हों। रईसका शब्द चित्र। पहले रचो तो सही टेढ़ा मेढ़ा चाहे जैसा भी हो। ककर कथन लगे? तो BN Hodar के लिए। BN Hodar के कौन सम्मान दिया गया है? तो श्रीनिवास पानोरी सम्मान 2017 में, 1993 में खोरठा रत्न और जवाहरलाल नेहरू फेलोशिप शोध कार्य के लिए। अनुदितांजलि जे अभी हमने पढ़ल, अनुदितांजलि कैसन रचना लगे जे 2006 में खोरठा में अनुवाद कर ले थे के BN Hodar. Dushyant Kumar और बहादुर शाह जफर के गजल के खोरठा में अनुवाद कर ले, ठीक है। तिलका मांझी के जीवनी के लिखले है BN Hodar. Khortha भाषा एवं साहित्य उद्भव विकास BN Hodar के। BN Hodar जो है BSc 1974 में विज्ञान विषय से, MA 1986 में खोरठा से, फिर MA 1994 में हिंदी से, PhD Khortha से, ठीक है। अब पत्रिका में हम देखबै BN Hodar के बारे में। तो पत्रिका जो है यहाँ है त्रैमासिक पत्रिका करील और तितकी। करील के प्रधान संपादक लगे और तितकी के प्रबंध संपादक लगे। हिंदी साप्ताहिक देखबै झारखंड संदेश के मुख्य संपादक लगे BN Hodar. अब हम यहाँ सबसे पहले देखबै थ्योरी हमें खड़ा हों, ठीक है। हमें खड़ा हों खोरठा निबंध में जो कुल 12 गो निबंध पढ़े पर में 12वां निबंध जो है 2 डायर फुल में दियल गया है। हमें खड़ा हों ये चुनाव पर आधारित है। हाँ हमें खड़ा हों, हम ही ना कहते खड़ा हत तोहरो खड़ा हवे पारा। एके घर से मर्दो खड़ा है और जनियो खड़ा है, तो तोहरा खड़ा हवे में के रोक तक के। हमें पछलो बैर खड़ा रहो एहो बैर खड़ा हो। पछला बैर 100 खड़ा रहत, ई बैर 150। पछला बैर 100 यानी 100, तो ई बैर 150 खड़ा हत। अगला बैर काय 100 खड़ा हता। जब तक घार पेछू ना हता तब तक ई रंग पते लागतै जे जनतंत्र की चीज हकै। आयरा गैरा ऐबी बैबी मंगरा बुधुआ सभे खड़ा हत, कोइयो खड़ा हवे पारे। ककरो बापे की तोहरा के टेकतौ, तोहरा जोदी चोर हा, गिरह काट हा, पाकिट मार हा, सिंध मार हा, डकेत हा, लठेत हा, कोनो बात नाय चलतौ। खड़ा हावे में तोहर ई गुण गिला बाधा नाय। तोहरा जोदी जुआरी हा, दरुआहा हा, परजरुआ हा, खेजा हा, गेजा हा, असमाजी हा, पाजी हा, तैयो चलतौ। तोहें खड़ा हावे पारा। यदि तोहें दंगाहा हा, फसादी हा, डाकी हा, बागी हा, बकवादी हा, खपतान हा, शैतान हा, गुंडा हा, हाईजैकर हा, तो बुझा चलबे नाय करतौ कूदतौ। जोदी तोहें 4-6 महीना के जहले हवा खाए के घूरल हा तब तो सुभान अल्लाह, ई तो गौरव की बात है। गांधी सुभाष जवाहर भगत सिंह, गांधी सुभाष जवाहर भगत सिंह सभिन जहले चक्की पीसल हत। तोहे जहले हवा खाए घूरल हा तो लजाए शर्माए की बात। बुझला ओहे गांधी नेहरू के लेताय रे लोग हा तोहरा। जोदी यानी देखो हा, यदि तोहरा ठिन एते गुण हो तब तो खड़ा हावे में बोनस नंबर मिलतो। तोहे खड़ा ना होबे खड़ा करल जैबे, आर ई तो तोहरा पता हवे करतौ जे खड़ा हावे are खड़ा करल के मध्य कतना भारी फर्क है जनता की मंत्री संतरी में। खैर छोड़ा ई बात के। हाँ तो हमें आगू कहल हनो जे सभे कोई खड़ा हवे पारा, मकिन 100% सही नाय। तोहें खड़ा हवे के लाए आयोग हवे पारा। यदि तोहें मेंटली रिटायर्ड हा बा खोपड़ी कोन्हो पेंच ढील ढाल हो, मैंने यदि तोहें सोढ़ मोड़ सीधा साध लोग हा सत्यवादी हा, ककरो ठके ना पारो हा, ककरो कांसी टाइंडे पैरावे ना पारो हा, दोसर तेसर के दुखी भाई जाहा तो बूझा तोहें खड़ा हावे के लागिन जोग नाय, फिट कैंडिडेट नाय। अरे हाँ, आर यदि तोहें पागल हा मैंने अपन घर परिवार के धंधा के फिकिर छोड़ के दोसर तेसर घर के धंधा के फिकिर भटंगल भूल रहा हा तो अपन भतीजा के पैरवी सोर्स ना लगाए के दोसर तेसर के पैरवी लगाए लागिन मरल रहा हा। ये अपने तो डहरे हटंगे रहो हा, मकिन दोसर के तन ढापे के लागिन फिफियाए चल रहा हा। अपन घर के चिंता फिकिर छोड़ के दूसरे के फिकिरे सुन रहा हा। बड़ा हावे के लाए तोहें निश्चित आयोग हा। हाँ तो हमें तोहरा ई बात काहे में बिसर गेल हों कि पिछला बार तरी हम अपना ही खड़ा ना बिचकुन खड़ा कल गेल हों। पिछला बार हमर खड़ा हावे ता तोहरिन के बेस ना बुझाइल हलो। तोहिन से हमरा कोनो अद्वैत हाल से बात ना, हमर प्रति तोहिन के मने वात्सल भाव लहर मारो हलो। सेहे लागिन तोहिन के डर बुझा हलो जे हमें गिर जाब की लेकि तोहिन के ई बात मालूम हलो कि हमर गोड़ गीला कटी लिचुर है, कमजोर है, are ईटा तोहिन बेस भाभे बुझो हा जे खड़ा हावे के लाए मजबूत कटफार गोड़ गीला हावे के दरकार है। खड़ा हावे के टा बड़ बात नाय, बड़ बात है खड़ा है के एक दो डेग चले के, are ई तभी संभव हावे पारे जब दू गो सकत हाथ से संतुलन बनवल जाए। हाथ गोड़ सकत हावो है मनी टॉनिक, हाथ गोड़ सकत हावो है मनी टॉनिक से, और यह जिनिस गुला हमर ठिन हालक नाय। ई बात तोहनी हमरा पहले ही बताए देल हलें, तैयो हम अपन टिटाहिंग गोड़े के भरोसे चुनाव रूपी अजगड़ बोन के डेगे हिम्मत are हुब माने रखा हलो। तोहिन तो जानबे करो हा हिम्मते मरद या मर्दे मदते खुदा। तैयो हम तोहिन के बात ना उठवल हलो are बैठ गेलों की लेकि हमें जनतक आदर करे जानो हो, जनतक ताकत के जानो हो। हमरा आसरा है कि ई बैर तोहिन के एते दया माया एते चाय हो हमर ऊपर, हमरा गिरे के तोहिन के इतना डर हो तो ई बैर हमरा तोहिन जरूरे उठावे के चेष्टा करबे। सैक लागिन ई बैर फिर खड़ा भय गेलों, खड़ा भेने ना बिचकुन खड़ा करल गेल हो। राष्ट्रीय पार्टी बाट ले कोनो राष्ट्रीय पार्टी हमरा ऐसे खड़ा ना करल है। तोहिन तो जानबे करो हा भैंस के भीख मिलो है, से खातिर हम पिछला वोट से लेके ई वोट तक यानी 5 बजे तक अपन के एकर जोग बनाए लेनो। तोहिन तो जानबो करो हा निकोड़िया गेलक हाट किया देखी हिया फाट फाट। सैक लागिन ई मनी टॉनिक के पावे के लाए हमें अनेक समुद्र मंथन करलों, देवता गुला के नेति के अनुसरण करके अपन अमृत पीलों, अपने अमृत पीलों और चेटिया चला के जहर देलों। केव मरदूत अमृत चाखे के हिम्मत देखल ओकर साफ कर देलों, मकिन वोट जीते के लाए एतने से काम ना चले। सही लागिन एक दू शहर गिलाए तोहिन खुद सब समझ निहार हा, थोड़ कहे are बेसी समझे ई बात जजका है कि सबसे खुश रहे टा बड़ा फाड़ दबावे काम। तब किले एकर लाए एते मगज मारी करल जाए। किले न एगो कोन्हो खास जाइत बा खास धरम के आपन बाठे करल जाय। यदि एक बाठे एखिन लै गेला तो फेर कहे कि लागा लागी एक बेर जेहलो घूर के आय गेलहुँ, आब हम बेस तरी मजबूत भए गेलहुँ। आइ पार्टी वालन आँखि मूँद के बैठल तो रहत नाय, हमर त्याग के बुझो हत। पार्टी वालन हमरा देखला सराहला, पार्टी बाटले खड़ा कर देला। तोहिन तो जानबे करो हा, पार्टी बाटले टिकट मिलले टा आधा जीत मानल जा है, रह गेलक आधा जीत तो ई टा तोहिने हाथे अख्तियार। ऐसहु ई बच्छर जीत ढेर कम वोट से होवे जाय रहल है। यदि तोहिन ककरो नाय कहबे तो खुलासा करबो, तोहिन तो अपने आदमी लागे सहिए लै खुलासा कर रहल हो। यदि 20 गो बूथ से सॉलिड वोट मिल जाए बुझा जीते में कोन्हो तंचक नाय। एकर हिसाब से हम देख लेल हूँ, संगे संगे जोगाड़ो बैठा लेलहुँ। आखिर 5-5 बच्छर ले ई गुला गुलिन कैखिया खिया पिया के अबोड रखल हूँ कौन दिन खातिर। बाकी बजरंगबली लंगोट बाबा कृपा है जे देखते देखते सरकारी गरमजरुआ जमीन के हड़प ले हैं, जे एक झपकी ककरो राय से पर्वत और पर्वत से राय बनाए दे है। तोहने कृपा हवे के चाही, ऐसे तोहनियों के मति फेरनिहार तो वह लंगोट धारिये है। बेस तो जय बजरंगबली की, फिर भेटेबो चाणे नाय तो 5 बछर के बादे तो जरूरे। अब हम देखबै ऑनलाइनर से। तो हमें खड़ा हो निबंध के लिखवैया है BN ओहदार। हमें खड़ा हो निबंध कौन किताब में छपायल है? खोरठा निबंध में। हमें खड़ा हो कैसन निबंध लगे? तो फिंगाठी लगे। कौन विषय पर लिखल गेल है? लोकतंत्र पर फिंगाठी यानी व्यंग करल गेल है। आज कर लोकतंत्र में चुनाव में खड़ा होवे के लागिन बेस उम्मीदवार ककरा कहल गेल है? चोर बदमाश डकैत दारू वाला परजरुआ दंगाही 4-6 महीना जेल रहल के। आज कर लोकतंत्र में चुनाव में खड़ा होवे के लगिन सोण मोड़ सीधा साधा सतवादी लोग के नाय। हमें खड़ा हो कौन शैली में लिखल गेल है? हम शैली में लिखल गेल है। कांसी टाँड़े पैरावे के मुहावरा के उपयोग कौन पाठ आयल है? तो हमें खड़ा हो। कांसी टाँड़े पैरावे के माने हो झूठा सपना देखावे के। कौन पाठ है रुपया पैसा मनी टॉनिक कहल गेल है? तो हमें खड़ा हो। कौन पाठ है निकोरिया गलक हाट किया देखिए या फाट आयल है? तो हमें खड़ा हो। गांधी नेहरू लेतायरे कौन केकरा कहल गेल है? सामाजिक कामे जेल जाए वाला लोग के। पहिल बेर खड़ा हेल पर तोहनिक माने हमर जाति जे भाव जगत रहे उ है वात्सल्य। पछला बेर खड़ा हेल पर तोहनिक के हमर प्रति डरे रहे, गोड़ गीला कटी लिचूर है कमजोर है हमें गिर जाए। खड़ा हवे टा बात नाय बड़ बात है, खड़ा हवे 1-2 डेग चले के 2 गो उकत हाथ गोड़ सकत हवे के मनी टॉनिक से। पछला बेर हमें चुनावी रूपी अजगड़ बोने के की तरी डेगे खोजो टिटहिंग गोड़े के भरोसे। पछला बेर बैठ गेला जनता के आदर के जानत, जनता के ताकत के जानत, जनता के बैठे कहल हत से खातिर ले। ई बेर लेखक खड़ा निखुत बिचकुन खड़ा करल गेल है, एकर माने हुआ राष्ट्रीय पार्टी के। ऊ वोट और ई वोट तक 5 बच्छर में लेखक की करले? लेखक मनी टॉनिक जोगाड़ करला, समुद्र मंथन करके अमृत पीला और एक दूसरे गिलाए के जहर देला। ई 5 बछर लेखक चेला खातिर की करला? चेला चटिया के जहर देला, अमृत मंगवैया के साफ करला, खिया पियाए के अम्बोट बनेला। वोट में आधा जीत केकरा मानल जा है? पार्टी बाटले टिकट मिलल से। पूरा जीत खातिर कैसे आश्वस्त दिल है? पार्टी से टिकट पावे के, 20 गो बूथ से सॉलिड वोट मिले के, गुंडा गुलिन के खियाए के अबोट करे के। लंगोट बाबा ककरा कहल गेलै? हनुमान जी के। लंगोट बाबा कृपा से की हवे है? सरकारी जमीन गरमजरुआ जमीन के हड़प ले है एक झपकी में, राय से पर्वत और पर्वत से राय बना दे है। 20 जो बूथ के संज्ञा वोट के की रंगे मिले है? बूथ कैप्चर करके। जे 4-6 महीना जेल गेल रहे ओकर केकर से लसंग तंगाए? सुभाष गांधी और भगत सिंह। हमें खड़ा हो निबंधे कौन गुण है? हावे पर तोय खड़ा हावे नाय बल्कि खड़ा कर गेल। चमचा और गुंडा रखले परे जेल गेल रहे बड़का लुटेरा। कटफार गोड़ मतलब सभे हालात से जूझे हिम्मत। चुनावी राजनीति भ्रष्टाचार के बेसी कौन बढ़ावो है? तो राजनीतिक दल बढ़ावो है। अब हम देखबै भीमा कहानी। भीमा कहानी के रचनाकार के है? तो मनपूरन गोस्वामी। तो सबसे पहले हम देखबै मनपूरन गोस्वामी के परिचय, ओकर बाद भीमा कहानी। मनपूरन गोस्वामी। अगहन महीना, खेतक धान पूरा पाकल नै, अधपकल धान काटि क धानक बोझा मूड़ा लए के हसुआ टा डंडा खोंसि के आबै हलै गामक मुहाना माने मोड़मे पांडे बाबाक दुआरि भीड़ देखि के ठहरि गेल छुटुआ। ठीक है, भीड़क एक झनक पूछल तो मालूम भेल कि पांडेक बेटी जकर बियाह ई बछर भेल हलै ओ विधवा भए गेली, दामाद के आतंकवादी मारि देला। और छुटुआक मुँह से झट ले बहरायल। तो हमिन सबसे पहले देखबै मनपूरन गोस्वामी जी के परिचय, ओकर बाद थ्योरी पार्ट हमिन देखबै। तो इनकर परिचय सब PDF में ना बनल। शायद PDF में परिचय इनकर ना बनल है। तो मनपूरन गोस्वामी के परिचय हम यहाँ से देख लेबै ऑनलाइन से। भीमा पाठ कर लिखवैया के है मनपूरन गोस्वामी। भीमा कौन रकम के पाठ लगे, कहानी लगे, कौन किताबें छपल है तो दू डार जिरहल फूल में, कौन मास के वर्णन करल गया है तो अगहन मास के। गोस्वामी जी के जन्म बछर है 12 सितंबर 1944, पुंडरू गांव चंद्रकियारी बोकारो। बापे के नाम है भूषण चंद्र गोस्वामी और माई के नाम है मुक्तेश्वरी देवी। इनका कृति यानी रचना है महुआ खोरठा गीत लगे, भगत और भजन गीति नाट लगे, भक्ति गीत आपन मंगल और प्रायश्चित, बड़की my और मारुति, सोझे खोरठा नाटक लगे, काहे छोड़ल गाँव खोरठा कहानी के गोछ लगे यानी कहानी संग्रह। मनपूरन गोस्वामी जी के शिक्षा ISC और ITI। Manpuran Goswami के पैसा से बोकारो स्टील प्लांट नौकरी करोले। मनपूरन गोस्वामी संपादक कर रुद्राक्ष ज्योति हिंदी पत्रिका के। मनपूरन गोस्वामी जी के शिक्षा कौन भाषा में भेलै तो बांग्ला भाषा में। मनपूरन गोस्वामी केकर से संपर्क में आयल बाद खोरठा लिखे के शुरुआत कर ले गिरधारी गोस्वामी आकाश खूंटी के। मनपूरन गोस्वामी जी कौन भाषा के गीति व्याख्यान सती अनुसुईया जितिया जन्मकथा नाटक लिखले तो ये कौन भाषा में हलै, बांग्ला भाषा में। मनपूरन गोस्वामी जी कौन बछर रिटायर भेलै तो 2004 में। अब हम देखबै भीमा कहानी थ्योरी पार्ट। भीमा अगहन महीना खेते धान पूरा पाकल न खाए, बेचारा छुटुआ आध पाकल धान काट के धानेक बोझा मुड़े लय के हंसुआ टा डांडे खोंस के आवो हलै गाँव के मुड़ाए माने गाँव के मोड़। पांडे बाबा के दुआर, पांडे बाबा के दुआरे भीड़ देख के ठहर गेल छुटुआ। भीड़ेक एक झनक पूछल तो मालूम भेल कि पांडे के बेटी जकर बियाह ई बछरे भेल हलै उ विधवा भए गेली, दामाद के आतंकवादी मारि देला। छुटुआक मुँह से झट ले बहरायल, काहे पांडे बाबा बेटी दामादे के जन्म पत्रिका गना पढ़ल बेस तरी नाय करल हलथिन की। इतना कहते छुटुआ जे है घसक देल। तनी देर बाद हामिन काका भतीजा पलटूक दोकाने चाय पिए लगनों। मतलब तनी देर के बाद जो है चाचा भतीजा यानी लेखक और चाचा पलटू दोकाने चाय पिए लगनों। काका कहल, लेखक कहल, आज छुटुआक व्यवहार हमरा बेस नाय लागलक, विपत्ति घड़ी ऊ रकम ककरो नाय कहे चाही। ओहे ठिन नीरू दा चाय पियो हल, सुन के तपाक के कहल, भीतरेक मार सहजुआए जान रे नुनू तोय की जानबे, सबूर करबे तो एगो कहानी सुनाए देबो। मतलब भीमा कहानी जो है वह के सुनाएगा अभी चाय पीते पीते, तो नीरू दा सुनते भीमा कहानी। अब हमने के यहाँ जो है कहानी सुना रहा है नीरू दा। ठीक है, चाय पियल बाद नीरू दा सुनवे लगल कहानी, आप लोग भी सुनिए। गाँव के नाम कानकट्टा। उ गाँव में एगो नौआ हलै, नौआ के बहु पढ़ल लिखल, अपन गिदर भीमा के पढ़ावे खातिर जनी मरद खूबे मेहनत कर हला। भीमा मैट्रिक परीक्षा पास करल, एक नंबर विभाग प्रदेश टॉप यानी टॉप। गाँव के आरो जते छौआ गुल्ला पास करल हला सभिन मिठाई बाँटे लगला आर कौन कॉलेजे पढ़ाई करता ओकर चर्चा करे लगला। भीमा बेसी नंबरे पास कहरखूं कॉलेजे पढ़ाई करता ओकर चर्चा करे लगला। भीमा बेसी नंबरे पास करकहूँ कॉलेजे नाय पढ़े पारत से खातिर मन गुमाने बैठल है। की करे भीमा तोहू पास करले मन गुमाने बैठल है। तब राय बाबू जो है बोलो है कि रे भीमा तोहू पास करले ना की रे। त राय बाबू हुक्का टानी जा हलै भीमा मन मारू बैसल देख के पूछलै। तखन उ तनी खुशी के सुरे कहल के भीमा हाँ काका फर्स्ट डिवीजन में हम ही एक झन पास करल हों ई गाँवे। त फिर राय बाबू कहले हाँ रे बेटा फर्स्ट डिवीजन चाहे कौनो डिवीजन से पास करें तोरा तो हजामते ने बनैले हतौ कोनो साहेब नहीं बन जीबे कह के मुँह बिचकाय चल गेला राय बाबू। घर जाए भीमा अपन माय के सुनवल आर कहल। माय हमें मामूक ठीन खबर दिए जाए ठीक है खाए के चल जी हैं। राय बाबू के नियत से भीमा बड़ी दुखी भेल हल आरो लोके सुने हतै भेल कि मारतै से खातिर मामू घरे के निंगसाय गाँव के बाहर चल गेल। भीमा के मामू जो है कोयला खदाने काम कर हला। एतवारे एक दिन जो है साहेब सुबह के चूल दाढ़ी हजामतो करो हला। भैगना कॉलेजे ना पढ़ता जान के आन ठिन ले गेला। साहेब के नेहोर विनती करके भीमा के कामों धराई देला। भीमा नौकरी करे लगल। पैत महीना बापे के नामे पैसा पठवे लागल। एक छात घर बनवल सुखे रहे लगल। मेहनतुक उ गाँव में 2-4 गो ऐसन बदमाश जे दोसरे के बेस ना देखे पारत उ सभे के नजरे गड़े लागला अशांति करे। कधियो गोरू छगरी के हुरसा तो कधियो छुआ छूते के बहाना बांध के घाटे पानी भरे के हुरसा जैसे तैसे। भीमा और भीमा के माय ई सब बातें के ध्यान ना दे हला। ओखिन जाना हला जे करिया कौआ कखनो उजर हंस ना होवे पारे। भीमा हिसाब से नौकरी पैसा खर्च करा हला, 2 पैसा बचाए के चेष्टा करोला, माय बाप के सेवा और छोट भाई के पढ़ावे खोजो हला। मेहनतुक जे गाँवे जाइत भेदी दानव बाढ़ जा है वहाँ बेस मानुषिक चैन कहाँ। गाँवे के धनी मानी दबंग भटचारी बाबा are गुमन मुहा मानुष सभिन लागल फुसुर फुसुर करे are कुटचाइल खेले करे लगला, हुरसा खोजे लगला, खुनस खोजे भ्रष्टाइले जुगुत भ्रष्टाचारी के बाबा भ्रष्टाचारी नहीं भट्टाचारी बाबा भटचारी बाबा मकड़ जाल बहुते मजबूत और पसरल है। मकड़ जाल माने नेटवर्क। भटचारी बाबा के मकड़ जाले एजेंट भेला सोखा पहले ओझा सोखा भगत। ई गाँव में डॉक्टर के ओझा मान बेसी are सबसे बेसी ऊपर भेलै मंदिरे के मानता। ककरो असुख बेसुख भेले सबसे पहिल ओझा के डाकल जाए, सबसे पहिल ओझा के डाकल जाए, झाड़ फूक करवल जाए। ओझा ठीन बीमारी जे जे कारण होवे उ सब भेलै नजर लगा। जैसे ओझा की ठीक करो, जैसे नजर लागल, कारी साया, डायन बिसा, भूत प्रेत, बरहम दैत, कुदरी भूत, चोर भूत, जैन तेन। ठीक है। ओझा के झाड़ फूक के बेस ना भेलें तो रेफर करल जा है सोखा ठीन। ठीक है। सोखा माने इन्वेस्टिगेटर। सोखा खड़ी देख के चार सोखा जो है चार पढ़ के नोख देख के पानी पढ़ के सिंदूर झाड़ के सरसा पढ़ के कही देथुन कि बीमारी लगे, फिर रेफर हो जीबे भगत ठीन। भगत माने जिनखर गाँव में देवी मैया, भगवती मैया, बजरंग बाबा, काली मैया, जैन तन चटिया भोरो हथिन। भगत जेटा कहथिन से बीमारी भागवे खातिर भट्टाचारी बाबा ठीन मानत करे हवै। जेटा चढ़वे कहता सेटा चढ़वे हवै। एते करे के बादहु यदि रोगी टा मर जा है तो एखनिक दोष नाय, दोष भाग्य के। भाग्य जेटा लिखल है कोई मेटवे नाय पारे। एक बेर मगना के। एक बार मगनाक बारी भीमा घारेक छगरी ढुकल हलै, से खातिर मगनाक बहू भीमाक मायके लड़ाइ भेलै। 2 दिन बाद मगनाक बेटाक जे मूड़ा दुखा है आर जर भेलै, झाड़ फूक खातिर ओझा हँकवल। झाड़ फूक भेलै मैने बोखार घटल नहि। मगना गेलै मंदिरेक बाबा ठिन मानता करै ले। बाबा 4 अगरबत्ती फूल आने कहला। मगना एक एक करके सब जुटावल। बाबा पूजा करे लगला। पूजा करे के बादे कहला जा ई फूलटा गिदरवा के मुड़े छुआए देबही आर एकन तनी भोग खियाए देबही, माय कृपा हतै तो कुछो ना हतै, एकदम बेस भए जितै। मगना जे है मंदिर से घर आल आवो हाली कि कांदा पाठा सुने पैला, कूद के घर जाके देखलो तो छौआ शेष। मगना के घरे शोके लहर माने मंदिरे बाबा चले लागल दिमागी चक्कर। मगना के घरे जाए के दुख प्रकट करला, फिर गरजे लगला। एगो खड़ी आन और तनी सरसा। बाबा माटिक ऊपर कुछ लिखला, उटाक ऊपर बेसार फेंकला। मगना फिर को तोर गिदरटा बुखारे ना मरल हो, डायने एकर करेजवा काट के खाए गेल है। ई लगे के लगे बाबा कौन साली डायने ऐसन करली, तनी बतवा तो। मगने के पेटे अघन उपके लगले। चटिया भरे तो से दिन बोर सोखा के पूछभी नामटा जाने पारबे, कही के बाबा चल गेलक। भोग चढ़ाए के मगना बाबाक बात मान चटिया भोराय के दिन सोखा ठिन गेल। सिखवल सोखाए नाम धरल भीमा के my. Are की मुरारिक बाँसी बज गेल गोटे गाँवे, चल बाजेक चाले लगल चल बाजेक चले लगल चाल। पंचायतिक विचार भीमाक माय के डाइन साबित करल गेलक। वाह रे गाँव विचार। भीमाक दुआरे भीड़ जमल, सभिन कहे लागलथिन भीमाक माय डाइन लगे, भीमाक माय डाइन लगे, एकरा मैला पिलावे हत्ता बाह रोज साली। भीमाक माय हायकाट घारक भीतर ढुकली are केमार बंद कर देली। भीमाक बाप हाथ जोड़े लगला, भीमाक बाप जे हाथ जोड़े लगला, विनती करे लगला। मेंतुक निठुरेक दल भीमाक बापेक धक्कल गिराए देला, कबाड़ तोड़ देला। सभिन देखला भीमाक माय फांसी लगाए के अपन जान दे देली। खबर पाए के भीमा गाँवे आयल, माय के क्रिया कर्म कर के बापे के हाथे कुछ टाका दे के जाए के समय बाप के कहल ठीक से रहबे, हमें are गाँवे घूरब नाय। जे माटी हमर माय के अपन जान देवे भेलै बिना दोषे माटी के प्रतिकार करब। इतना कही के नेहोर करल और चल गेलक गाँवे के गली। आखिर लोर टिपकाए टिपकाए के दुष्टू लोग हंसे लगल, यानी दुष्टू लोग हंसे लगल, कहे लगला साला नौआ बड़ी बाढ़ हलै आगे, हे हे। एकर परिणाम 10 बछर बादे देखाए लागल। 10 बछर बादे ई क्षेत्र डकैती लूट मार काटे आंधी ऐसन उठलै कि are थमल ना। पाड़े बाबा के दमादे के हत्या घटना ओकरे एगो हिस्सा लगे। के जाने are कते दिन चलते आंधी, गहुँमे के संग घून पिसैते आज उग्रवादिक आगे कते निर्दोष मरऽ हथिन। विकास रोकाय जा है मेंतु एकर में गरीबे करे दोष नाय, उग्रवादिक देवे वाला रूढ़ी समाज पुलिस और प्रशासनिक बेसी सबसे बेसी ऊपर वाला दोषी संचालक शासक नेता अनपढ़ बाहुबली नेता माने उग्रवादिक जमानत। निरुदा ए रे नुनू छुटवा लागे ओहे भीमा के बाप, ए रे नुनू दा, ए रे नुनू छुटवा, ए रे नुनू छुटवा लागे ओहे भीमा के बाप, बेचारा आपन माटी खाटे हैं और पेट भरे हैं। अनपढ़ करे वाला पात्रा विचार करे वाला दूसरे के भाई विचार करे वाला धन अर्जे खातिर स्वार्थी भाई के ढोंग कर हथिन are ठक हथिन are हमिन विश्वास करे हिये अंधविश्वास से कहल गेल है काना पतियारी से सभिन भेल काना। अब हमिन पढ़बै भीमा ऑनलाइनर। तो भीमा कहानी के भाव की है? समाजे पसरल काना पतियार से। भीमा कहानिये अधपाकल धान काट के धाने बोझा मुड़े ले के हँसुआ डाँड़े खोंसि के आवले तो छुटुआ आवले। गाँवे के मुहरा केकर दुआरे भीड़ हलै? तो पाँड़े बाबा के दुआरे। केकर बेटी विधवा भेलै? तो पाँड़े बाबा के। पाँड़े बाबा के दमाद के मारलै? तो आतंकवादी। पाँड़े बाबा के बेटी दमादे के जन्म पत्रिका गना पढ़ा बेस तरी नाय करल हलथिन की? केकर कथन लगे? तो छुटुआ के कथन लगे। काका भतीजा केकर दुकाने चाय पियोले? तो पलटू के दुकाने। भीतरे के मार सहजुआए जाइन रे नुनू के कहला निरुदा। निरुदा कौन गाँव के कहानी सुनावल? कनकट्टा गाँव के। नौआ के अर्थ नाय। नौआ के बहू कैसन हलै? पढ़ल लिखल हलै। नौआ के बेटा के नाम हलै भीमा। भीमा मैट्रिक परीक्षा की कर ले हलै? तो टॉप कर ले हलै। राय बाबू कहलै भीमा के जे फर्स्ट डिवीजन चाहे कोनो डिवीजन से पास करें तोय तो हजामते ने बनैले हतौ, कोनो साहेब नाय बन जीबे। केकर नियत भीमा बड़ी दुखी भेलै? ककर नियत से? तो राय बाबू के। भीमा के मामू कहाँ काम करोले? तो कोयला खदाने। भीमा के मामू कौन दिन साहेब के हजामत बनौले? तो एतवारे के दिन। के साहेब के नोहर बिनती करके भीमा के लगा दिले? भीमा के मामू। कौआ कखनो उज्जर हंस ना हावे पारे, ई कथन जे है भीमा के लगे। भीमा केकरा पढ़ावे चाहोला? अपन छोट भाई के। भीमा कहानी के मकड़जाल मने हुए नेटवर्क। केकर मकड़जाले बहुत मजबूत आर पसरल है? तो भटचारी बाबा के। भटचारी बाबा के एजेंट है ओझा, सोखा आर भगत। कनकाटा गाँव केकर से ओझा के मान बेसी और सबसे बेसी ऊपर मान भेलै? मंदिरे के मानता डॉक्टर। कनकट्टा गाँव केकरो बीमार भेल पहिल केकरा डाकल गेलै? ओझा के। ओझा के झाड़ फूक बेस नहीं भेलै केकर ठिन रेफर कर दे है? सोखा ठिन। भीमा कहानी इन्वेस्टिगेटर ककरा कहल गेलै? सोखा के। के चार पढ़ के नोख के चार पढ़ के नोख देख के पानी पढ़ के सिंदूर झाड़ के सरिसा पढ़ के कहे कि बीमारी है सोखा कहू है। और भूत प्रेत के देखो ओझा, ओझा का कठिन रेफर करू है? तो भगत ठिन। केकर माने जिनखर गाते देवी मैया, भगवती मैया, बजरंग बाबा, काली मैया, जैन तन चटिया भोरी हथिन, तो केकर माने केकर कह लगे? तो भगत। जरी ओझा सोखा और भगत ठिन इलाज कराइल बादहू रोगी टा मर जाए तखन केकरा दोष दिए जाहे? तो भाग के। भगत जेटा कहथिन से बीमारी भगवे खातिर केकर ठिन मानत करे हवु है? तो भटचारी बाबा ठिन। केकर बैगन बारी भीमा छगरी ढुकल हलै? तो मगना के। मगना के बैगन बारी भीमा घारे ढुकल हलै से खातिर केकर मध्य लड़ाई भेलै? मगना के बहू और भीमा के माय। केकर बेटा मूड़ा दुखा हलै जर भेलै? तो मगना के बेटा के। मगना के बेटा बोखार घटैले केकरा हकवल हलै? बोखार घटवले ओझा के झाड़ फूँक खातिर। मगन केकर ठिन मानता कल गेलै? तो मंदिरे के बाबा ठिन। केकर कहल लगे जा फूल टा गिदरवा के मुड़े छुआए देभी आर एक तनी भोग खियाए देभी? मंदिरे के बाबा के। मगना के बेटा मरल बाद के मगना के घरे जाय के दुख प्रकट करलै? मंदिरे के बाबा। केकर कहल लगे? मंदिरे बाबा कह लगे मगना तोर गिदर टा बोखारे नाय मारल हौ, डायने एकर करेजवा काट के खाए गेल है। के मगना के बेटा के मरल के इल्जाम भीमा के माय के ऊपरे जूठे लगैलै? सोखा। पंचायती के विचार केकरा डायन कहलै? भीमा के माय के। भीमा के माय के बचावे खातिर गाँव के लोग के भीमा के माय के बचाए खातिर गाँव के लोग हाथ जोड़े लगला। भीमा के बाप के फांसी लगाए लेली। भीमा के माय के अपन बाप के कहलै जे ठीन से रहबे हमें आर गाँवे जे ठीके से रहबे हमें आप गाँवे ना घुरबो। भीमा के मायक मरल कते बछर बाद कनकट्टा गाँवे चोरी डकैती लूट मार काट के आंधी ऐसन उठलै कि थमल ना 10 बछर बादे। केकर जन्म देवे वाला रूढ़ी समाज पुलिस प्रशासनिक है? उग्रवादी। ई पाठे अनपढ़ बाहुली नेता के है? उग्रवादी जन्मदाता। भीमा कहानियाँ छूटवा की हकै? तो भीमा के बाप हकै। अब हम देखबै रईसका कहानी के रचनाकार है बंसीलाल बंसी। बंसीलाल बंसी, बंसीलाल बंसी के जन्म जो है 11 मई 1954, 11 मई 1954, चौफांद गाँवे, बोकारो जिला। माए के नाम वासनी देवी, बापे के नाम मोतीलाल साहू, सम्मान काव्यभूषण। खोरठा भाषा के विकासें सक्रिय बंसी जी डिंडा डवानी यानी प्रबंध काव्य खोरठा दर्पण भाषा। खोरठा दर्पण, भाषा संस्कृति परिचय, रकम किताबे के रचनाकार लगे। हिंदी और खोरठा में समान लेखन, पत्र पत्रिका में अनगनती रचना प्रकाशित भेल हैं। काव्य भूषण से सम्मानित रईसका कहानी इनकर एगो शब्द चित्र, रईसका कहानी इनकर एक शब्द चित्र लगे जकर में एगो गवैया के दुख दर्द के बखान है। हुमे दामोदर पारसनाथ डहर यात्रा में एगो सांस्कृतिक पद यात्रा विवरण है। तो हम देखबै रईसका मांदरेक मधुर साड़ा आखरा करम डार भादर मासिक एकादशी के रात दिन रकम इंजोरिया करम पौरबे हुबे हुलमाइल आखरा लोक थाई थाई करहत एखनो दलेक दल लोक आखरा बाटे टनायल जाहत। करमैती सभेक बेसी उमंग करम गीत और मांदरेक राव दोसरो गाँवे के रसिक सब के आझिक ई आखराय आवेक नेता दे देल रहे। आखराक आगू बाट ले बैसिक खातिर लोकेक ठेला ठेली भीड़, आखरा में आगू दन बैठे खातिर लोके के ठेला ठेली भीड़। आज हियाँ नामी झुमरिया रईसका के झूमर हतै इनामो रखल गेल है। रईसका के झूमर छूट ना जाए से खातिर चाणे चाणे लोके आवे लगला। करमी चमकी मुनिया संगे झुनिया एकदमे आगू पाँति जगह मड़वल हली। सभे छाती धक धक बढ़ते जा रहल हलै कखन झुमरिया सब आखरा ना होता। झुनिया के धक धक्की तनी बेसिए बढ़े लगल हलै। रह रही के मूड़ उचकाय के चारों बाटे नजर घुमाए के थानवे लागत तली। ओकर नजर जकरा खोजो हलै उ कहूँ के पते न। रईसका ई एगो ऐसन नाम जकरा देखे सुने खातिर जुआन सभेक ठेला ठेली भीड़ जुटल है। जैसन ओकर नाम वैसने ओकर गुण, गावे के बजावे के नाचे सब टाइम में रईसका माहिर हलै। झुनिया जे दिन सुनल हली जे रईसका के संगे ओकर बियाह ठीक भेल है से दिन से ओकरा देखे खातिर ओकर मन व्याकुल रह हल। आज ओकर मानेक साध पुरतै। आज बेस बतर आयल है मेंतुक रईसका कहूँ ठेकाने न। रईसका तो अपन दलेक संगे तैयारी में जुटल हल। आज रईसका के इज्जत के सवाल हलै। होवे वाला ससुरारे पहिल बेर प्रोग्राम करे आयल हल। मने मने भाव लागल कि झुनिया तो जरूर ई आखरा आयल हती। आझेक प्रभाव झुनिया ऊपर जिनगी भर रहतै से खातिर आझेक ई आखरा रईसका खातिर बहुत महत्वपूर्ण हलै। रईसका के मने हलै जे आखरा नामेक आगू कम से कम एक बेर झुनिया के संग देखा भय जीतल मेंतुक ऐसन होवाटा असंभवे बुझा हलै। तावो रईसका के नजर भीड़े बराबर झुनिया के खोजते रह गए। झुनिया के व्याकुलता बढ़ते जा रहल हलै। ओकर छटपटी देख कर्मी ओकर सहेली लगे चिंगट के कहले नूनी तनी धीरज धार एखनई से अते आकुल ठीक नाय। झुनिया डांटले चुप। कर्मी चकमी are Muniya तीनों खी खी हाँसे लगलै। झुनिया लजाय गेली। ठीक समये झुमर शुरू भेलै। एके एके झुमरिया के दल आखराय नामहत are गीत झुमर गाय बहराय जात। एखनो तक झुनिया के मन नाय लगले रहे। ओकरा मन झान देख फेर कर्मी चिंगटलै रानी बुझा है तोर हीरा भागि गेलौ। कर्मी are कुछ कहतलै तकर आगुए झुनिया पलट के कहलै चुप सब समये सुधे बकर बकर करते रहही ऐसन तो होवे नाय पारे। कर्मी कहलै तो कहाँ हो एखन तक। रईसका के बारे में ऐसन कथा सुन झुनिया के मुँह रागे लाल होवे लागलै। सहिए समये रईसका अपन दलक संग आखरा में नामहल। एड़ी तक दुइयो बाटे छोट गोंजल चेरका धोती गाते गंजी घेंचक चूले माला कांध लटकल चाँचर चूल रईसका नाव टा सार्थक कर रहल हथ। कर्मी फेर झुनिया के कहलै देख देख जकरा देखे ले औकता हने आय गेलो। झुनिया लजाय गेली उचक उचक के रईसका के देखे के चेष्टा करे लगली। रईसका आखरा मांझे आय डंडायल चारो बटे बाटे नजर घुरवल एक ठिन जाय ओकर नजर ठढ़ुआय गेलै। झुनिया के रईसका के नजर एक ठिन भेलनि तो झुनिया लजाय गेली are अपन आँचरा के टेप से मुँहे ढाँकि लेली। दुइयोक मने मन अगाध सुखेक अनुभव करला रसिकाक मन संतोष भेलै। रसिका मांदरेक थाप दिए लगलै। संगहि रसिकाक झुमरि शुरू भेलै। जैसन झुमरि वैसने बजना तैसने नाच। रसिकाक गोड़े जानबे पाँखि बंधाय गेल है। रसिका के गोड़े जानबे पाँखि बंधाय गेल है। रसिका अपन जिनगी सब ले बेस कलाक प्रदर्शन करे लागल। झुनियाँ ओकर संगे संगे मने मने उड़े लगली। ऐसन झुमरि लागलै जे अखरा गोटे माति उठलै। लोक टस से मस नाय होवय। सब झुमरि मय भए गेलथ। ऐसने समये भोर भोर आयोजक बाट ले घोषणा भेलै जे आइज ई प्रोग्रामेक रसिका के प्रथम पुरस्कार देल जा है। सुनि के झुनिया गातेक सब तार खुशी से एक संगे झनझनाय उठल। घोषणाक संगहि मांदरेक राव चुप भए गेलै। झुनिया के गर्व बढ़ि गेलै। सब सहेलीक नजरि झुनिया डाहेक मूर्ति बनि गेली। झुनिया मधुर सपुन आँखि सजाय के अपन घर घुरे लगली। रसिका अपन दलेक संग पुरस्कार लय के अपन गाँव घुरि गेल। मेहनतुक ई पुरस्कार रसिका के अधपुरवा रकम बुझाय लगलै। ओकर मन झुनियाक ठिन रहि गेलै जे असली पुरस्कार रहु हलै। घर घुरल बाद रसिकाक मन कोन्हो काममे नाय लागे लगलै। ऐसने में बरिसा काल पार भए गेलै। कुछ दिन बादहि पूस मासे बोंडी परब अयलै। रसिका मक्कर नहाय खातिर अपन संगी संगे दामोदर गेल। दामोदरें मकरेक ठेलाठेली भीड़, रंग बिरंगेक टुसु टुसुक मधुर गीते से गोटे दामोदर संगीतमय। दलेक दल लोक दामोदरे नहाय धोय मेलाक दृश्य बनाय रहल हला। रसिका नहाय धोय के हथिया पत्थर ऊपर बैस के मने मन कुछ भाबो हल। सहिये समये झुनिया अपन सहेलीक संगे टुसु गीत गबिते दामोदरे नामली। एक बेर ओकर नजरि रसिका पर पड़लै, रसिकोक नजरि झुनिया पर पड़लै। दुइयो दूरे से एक दोसर से देखा-देखी भेला। एडबरिया होते होते सब अपन अपन घरे डहरि धरला। अब झुनियाक एक एक दिन होवे पहाड़ रकम। रसिको के ओहे हाल। झुनिया नावा नावा ससुरारि अनचिन्हार बुझाय लागल। मेहनतु कुछे दिने रसिका के कला के गुण गवाय। ओकर कलाक प्रति झुनियाक अगाध प्रेम सब समये रसिकाक उत्साहित करते रह हली। दुइयो बुझा हलै एक दोसरे खातिर बनल हला। दुइयो बहुत खुश हला। मेहनतुक दुइयो ई खुशी बहुत दिन तक नाय रहलै। बियाहक कुछ दिन बादहि ओकर बाप सिराय गेल। घरेक गोटे भार टा रसिकाक ऊपर आय गेलै। दिने दिन घरेक खर्ची बर्ची पुराय लगलै। आब खाय पिये में टानाटानी होवे लगलै। कधियो कधियो झुनिया टोकियो के कहलै मेहनतुक रसिका सुनि के चुप भए जा है। रसिकाक लटकल मुँह देख के एक दिन झुनिया टोकली, सब छाड़ि के कोन्हो काम धंधा काहे न करऽ हा? राति दिन झुमैरे मातल रह हा। घरेक दशा मालूम हौ? सुनि के रसिका चुप भए गेल। रसिकाक जे गीत झुमरि से झुनिया कहियो पागल भए जा हली, ओहे गीत झुमरि आब ओकरा बेसुरा लागे लगलै। ऐसन कलाक की दाम जकर से एक साँझ पेटो न भरै। आस्ते आस्ते दुइयोक टान कम होवे लगलै। रसिका अब बिहान घर से बहरायल तो कधियो साँझो कधियो रातियो घर घुरल। आर्थिक स्थिति एकदमे खराप भए गेलै। ऐसने अवस्था झुनिया के कोरा एगो बेटा छौआ अयलै। बेटा पाइएक दुइयो बहुत खुश भेला। अबरी कुछ करे हतै, एहे भाबि के रसिका रोजगारेक टवाने राँची चलि गेल जहाँ ओकर भेंट गाँवेक संगी गुजरा संग भेलै। ऊ गुजरा के सभे वृत्तांत सुनाय देलै। दोसर दिन गुजरा अपन रिक्शा मालिक लयके मेन रोडे बहराय गेल। ओकर मने कखनो झुनिया, अपन बेटा आर कखनो गाँवेक अखरा याद आबै। अब हमिन देखबै रसिका के वन लाइनर। रसिका कहानी के लिखवैया के है बंसीलाल बंसी। रसिका जे है कौन रकम के लगे कहानी लगे, कौन किताबें छपल है दू डारि जिरहल फूल में। रसिका सब चित्र के लिखवैया है बी.एन. होदार। बंसीलाल बंसी जी के जन्म 11 मार्च 1954 चौफांद बोकारो में। बापे के नाम मोतीलाल साहू, माए के नाम वासनी देवी। बंसीलाल बंसी जी के प्रबंध काव्य लगे डिंडक डवानी। रसिका कहानी की देखवल गेल है? रसिका कहानी की देखवल गेल है? एगो गवैया के दुख दर्द के बखान करल गेल है। बंसीलाल के कौन सम्मान मिलल है? काव्य भूषण। रसिका कहानियाँ वाद्य यंत्र के जिक्र करल गेल है मांदर के। रसिका कहानियाँ कौन पर्व के वर्णन करल गेल है? करम और बौंडी पर्व के। रसिका कहानियाँ कौन वाद्य यंत्र के मधुर सड़ाव मांदर के। कौन पर्व में लोक हाइबेक हुलमाइल अखरा लोक धाय धाय करहत? करम पर्वे। अखरा कौन नामी झुमरिया झुमर हले रसिका। अखरा के आगू बाटे के जगह उमड़ले मड़ियाले हले करमी चकमी मुनिया और झुनिया। केकर धकधकी तनी बेसिए बढ़ हली झुनिया के। झुनिया के देखे ले व्याकुल रहा हलै रसिका। रसिका और झुनिया के पहिल मिलन कहाँ भेलै तो झुनिया के गाँवे। रसिका केकरा कहल गेलै गावैते बजैते नाचैते सब टा माहिर हलै। रसिका केकरा कहल जा है जे गावे बजबे नाचे में माहिर रहो। झुनिया केकर से बियाह करलै रसिका से। केकर ससुरारे पहिर बेर प्रोग्राम करे गेलै रसिका। ठीक है। करमी चकमी मुनिया केकर सहेली हलै तो झुनिया के हलै। झुनिया के छटपटी देख के कहलै नुनी तनी धीरज धार ऐसने से ओते अतने आकुल भेलै ना अभिये से इतना आकुल भेलै ना ठीक हो। करमी कहलै कि झुनिया के चिंगट के कहलै रानी बुझो है तोरा ही रानी बुझाओ तोरा हीरा भाग गेलो की करमी। आयोजक बाट ले रसिका कौन पुरस्कार मिललै तो प्रथम पुरस्कार। बौंडी पर्व कौन मासे हुए पूस। रसिका के नहाय खातिर अपन संगी संग कौन नदी गेल दामोदर नदी। की रंग बिरंगे are मधुर गीतें से गोटे दामोदर संगीतमय भे गेलै टूसू के। रसिका केकर से बियाह भेलै झुनिया से। बियाह कुछ दिन बादे केकर बाप सिराय गेलै रसिका के are केकरा कहलै कोनो काम धंधा कर झुनिया रसिका के कहलै। केकर आर्थिक स्थिति खराब भे गेलै रसिका के। झुनिया के कोराय की छौआ भेलै बेटा छौआ भेलै। रसिका रोजगारे खोजते कौन गाँव गेलै तो राँची गेलै। ठीक है। रांची में कौन संगी से भेंट भेलै गुजरा से। रसिका केकर अपन दुख दर्द सुनेलै गुजरा के। रसिका परिवार पोसे खातिर की काम करलै रांची में रिक्शा चलावे लगलै। रसिका के संगी के की काम करे हलै रिक्शा चलावो लै। अब हम देखबै शांति भारत के फूल। तो शांति भारत के हमनी पहले परिचय देखबै और फूल कहानी पढ़बै। शांति भारत उपनाम है भारत। शांति भारत के उपनाम है भारत। शांति भारत के जन्म है 6 अप्रैल 1965 बोकारो जिला चौफांद गाँव। माँ के नाम रत्नी देवी, बापे के नाम कुंजू महतो। शिक्षा BA और MBA Vinayak mission university Tamil Nadu से। पेशा बोकारो इस्पात कारखाना सुरक्षा निरीक्षक पदे। इनकर रचना है लौतन डहर कविता, बेलंदरी लोकगीत संग्रह, बरवाडक अखय बोर संस्मरण। एकर संगे संगे कईगो किताबे के संज्ञा संपादन करल है। ठीक है। यहाँ देखबै शांति भारत विद्यार्थी जीवन से हिंदी और खोरठा कविता कहानी लेख लिखल हाथ। इनकर कविताएं मानववादी विचार तो रहबे करे है संगे संगे फिंगाठी यानी व्यंग कर भाव बेसी पावल जा है। इनकर खोरठा कविता आकाशवाणी रांची से प्रसारित होते रहो है। फूल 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 जे है एकांकी लगे। एकर में जे दृश्य देखल गेल है गोटे 4 दृश्य देखल गेल है। ठीक है। पहला दृश्य बुच्चा। ठीक है। बुच्चा सोहराय के कहो ए सोहराय तोरा खोजते खोजते थक गेलौं, घारे कहलथुन पोखरि बाटे गेल हों are तो हियाँ बैसल हैं। बड़ी दुख भेल सुन के जे तोर रंगिया गरुआ मरि गेलौ, फिकिरे के राति भरि सूते नहीं पारलौं। फिर सोहराय कहलै की करब बुच्चा दा, सावन मासे गरु मरने चासा के की हाल हावे सेटा तो बुझबे करहा, बिहीन बोड़ भए गेल, बुझा है घारे कोन्हो लोग सिराय गेल। तीन काठेक धानेक बिहीन कैसे जे रोपब बुझे नहीं पारो हों, खेते पानी लाग गेल है, धान रोपैले गिदर बुतरू कैसे पोसब, धान ना रोपैले गिदर बुतरू कैसे पोसब। फिर बोलो है बुच्चा फिकिर की ले करे हैं सोहराय, हित मितिर कधिया काम आवे है, are कई दिन तनी थाम, खेते मारि दियाइल है, कादा भेला ही हमर हार गरु लेके खेतवन रोप ली हैं। फिर सोहराय बोलू है मेंतुक एते चाँड़े काचा कोड़ी व्यवस्था कैसे हतै बुच्चा दा, तोहें तो जानबे करहा हमर हाल। फिर बुच्चा बोलो तोर एहे बात गुला हमरा बेस ना बुझा है सोहराय, तोर बापेक भोजे बारी हैठे खेतवन जते दाम हमें देल हलियै उतना गोटे गाँवे कोई देतलो। सोहराय कहले से तो लाय मेंतुक गरु किने पैसा कहाँ से अयतै। बुच्चा देख सोहराय, जेरम तोय गुष्टी भयाद आपुस परे के लाय लाठाय नाय रही हैं, से रकम हमरो स्वभाव है। आज काल केव ककरो नाय। एगो तोर घर से हमर पुरना लेन देन है। तोर बाप हमर घरे मुनिस रहो हलो, से ले तोर खातिर हमरो कुछ सोचे हवो। सोहराय हमें नाय बुझे पारलो बुच्चा तमखुर खाय के। बात ई है सोहराय जे नामजजका लोकेक बड़ी दया, तकर ऊपर तनी पाटी साटी से जुड़ल हों। घरे रात दिन लोकेक आना गोना है, ककरो भोज ककरो बियाह। लागले बुच्चा सिंह छाड़ा गाँवे आर केव नाय। तकर ऊपर गीदर बुतरू बाहरे पढ़ा हथ, उ सभेक खर्चाओ कम नखै। से ले हमें एगो चिमनी भट्ठा खोलेक सोचो हों आर एकर खातिर तोर बोन धारीक खेतवा चाही। एखन नाय, धनवा काटल बादे। सोहराय बोन धारी खेतवा? चमैक के बुच्चा दा ईटा की कहलें? उटा जे एगो पहरी हलै, हमिन दुइयो बेगैत रात दिन माटी काटि के ओकरो खेत बनेलियै। ईटा पहिल बच्छर ओकर में धान रोपब आर तोहें कहा ह खेतवा बेचे ले, ईटा की हबे पारे? बुच्चा एखन नाय सोहराय, एखन नाय। ईटा की हमरा शोभा देतै? खटल हैं तो ई बरिस उपजाओ आर खाय ले। अग्घन मासे दिहें तकरो आगू गरुआ कीन देबौ तकर बाद खेतवा दिहें। त सोहराय सोचो है बोन धारी खेतवा? बुच्चा दा एकर खातिर हमरा घरे पूछे होबत बिना सुमति यानी अपन पत्नी के मते हमें कुछ कहे नाय पारबो। बुच्चा सोहराय जनी के पूछ के काम करबें? छी छी ईटा जे समाजे कधियो नाय भेलै। सोहराय तोहर समाजे नाय हबे पारे, मेंतुक हमर संगे हमर सुमति झोड़ा के झोड़ा माटी उपछल है। गोटे घर करना सम्हारेक भरखर झाड़ बतासे खटल ही, रौद बतासे खटल ही। अपन थकान बिसरिये के हमर थकान मेटबे ले गोड़े तेल दे हली। ओकरो बिना पूछल हमें खेतवा कैसे बेच देबो, ईटा ना हबे पारे। बाहर जा है। बुच्चा कहाँ जीबे रे सोहराय? आज तक जे जिनिसेक ऊपर बुच्चा सिंह के नजर पड़ल है, बाप किरिया लैके छोड़ल है। बहराय जा है। दोसर दृश्य शुरू जे है सोहराय और सुमति के बेटा रहो है। माय हमरा स्कूल जायके मन नाय करे है, हमहूँ तोर संगे खेत जीबो, तो धान रोपबे हम खुखंडी खोजब। तो सुमति नाय बेटा तो स्कूल जो, देखा ही कले बदरी करल है, भींज गेलें जर बेजार भए जितौ आर काम नागा भए जितै जायत। एखन हाथ खाली है, दवाई बीरो कैसे करबौ? जो सोना जो साँझे एगो जिनिस कीन देबो। शुरू जा है आर सोहराय ढुकल मंझान। सोहराय तो एखन ले नाय गेलें? सुमति जा हो बाबा जा हो, एहे तो शुरू स्कूल गेल, सुगियक आसे हो उ अयलहीं जायब। ऊपर कुल्हिक भैंसुर आयल हलथुन, भेंट भेलौ? की कहो हलथुन? तो सोहराय कहले आर की कहतौ, बोन धारी खेतवा मांगो हो, कहल एगो गरु कीन देबो खेतवा दे दे। सुमति तो हाय बाबा ईटा की कथा, कते साधे रात दिन माटी काट के एगो खेत बनैली, एगो गीदर है, दू पौआ धान भेलें, खजारी पीठा होवत। तोहें की कहलक? सेहे खातिर तो तोरा पूछो हियो, तोर बिन पूछले हमें की कहबै? सुमति तोहें की बोका लागे, माय बापेक भोजे दूगो खेत गुचवल हैं, अबरी बोने खेतवा ऊपर नजर हो उनखर। बरदा मोर गेलै तो हमनियो मोर जाए। हमिन दुइयो झने ई बच्छर कोनो रकम चास करबै ताब खेतवा नाय देबै। हमें कूरे करब ककरो गरु लैके काम करबै ताब खेतवा नाय देबै। एगो साधेक गीदर है, ओकर खातिर की राखि देबै, तोहें मना करि देहक। सोहराय मेंतुक गरु बिन चास कैसे होतै? सुमति तोहें फिकिर नाय करा, हमें ककरो ठिन कुरई धान बा पैसा नाय लैके कै दिन हार गरु मांगि लेबै, ई बछर चास करबै। तोहें चार सीझा खाय के आइज बाँध तरेक खेतवा आरि कोड़ि द। सोहराय ठीक है जा हिय। सुगिया आवही। सुगिया सुगना के जनी लगे। सुगिया चल बहिन, बड़ी देर भय गेल, आज सुरू के बाप घर ही हथुन जे खेत बाटे ना गेलथुन। सुमति नाय बहिन, गरीब लोग के बड़ी चाप, कते साधे एक हार गरू किनलो, मेंतुक एगो गरुआ मोर गेल, खेते पानी लाग गेल है, चास कैसे होवत, एहे फिकिरे सुरुक बाप हानिसार भय गेलथ। सुगिया की करभी बहिन, हमरो एगो गरू मोर गेल, ठीके कहही गरीबे के ऊपर बड़ी चाप गिरे है। सुमति तो तोर गोतिया भयाद हित मित्तर हथुन, सभिन मिल के चसवा उठाए देथुन, हमिन के तो ओहो आस न है सुगिया बहिन। सुगिया हाँ बहिन, ककर गोतिया भयाद एते बेस हवै जे अपन छोड़ के दोसर के उसास कर देथुन, तोय काहे नाय सुरुक बाप के कहही जे हमर टा के संग मिले के चसवा करबथुन, गरीबे गरीबे के सहाय होवो है। के कहले सुगिया। सुमति की बेस बात कहले बहिन, हमर एगो आर तोर एगो गरू, आजे साँझे हमें सुरुक बाप के कहबनि, तोहू अपन घरे बतवा राखिहन, चल बड़ी देर भए गेल बहिन। दुइयो झन बहरा गेला। दोसर दृश्य कांधे एगो टेंगला लेके सुगना आवे है, तनी देरी में सुगिया आवा है। सुगिया खेते पानी लागल है आर बियानी बियानी कहाँ चलने है? सुगना बोन बाटे जाहो, दूगो झाँक झूरी आनब, झींगा लत गुलाय झाँक देने तियन सालने फिकिर नाय रहतक। सुगिया हमें एको बात कहे खोजो हाँ। सुगना की बात? सुगिया शुरू घरे एगो गरुआ मोर गेल है, हमिनोक एगो गरू मोर गेल, काहे ना दुइयो झन मिल के ई बछर चसवा करहा। सुगना तोय तो ठीक कहे हैं, मैं तुक सोहराय दा तैयार होवत तबे तो सोहराय आवे है। सुगना जोहार भाई, तोरे ठिन आयल हियो। सुगना जोहार दादा, आओ एखन हमिन तोरे बात चर्चा कर हली। सोहराय देख भाई, हमर एगो गरू है जेटा बावें दहिने जंदे जोर भी तंदे चले है बेचारा, तोर एगो बरद हो, काहे ना हमिन मिल के दुइयो झने ई बछरे के चासवा उठाए लभी। सुगना हमहू तो एहे बात करे खोजो हलियो दादा, लोके खोसामती करा से ईटा बेस रहतक, बिहान ही हमें हार घरू लेके तोर बांध हेठे के खेतवा आए जीबो। सुगना सोहराय नाय सुगना, आगू तोरे खेतब मार देबै, ने तो हियाँ लोके कहथुन मंझिया के भुलाय के आगू अपन खेतवन जोताय लेलै। सुगना नाय दादा नाय, आगू तोरे खेते हार ना होतै, हमें ककरो बातें कान नाय देबै, के कैसन लोग है हम सभे जानिए, दुखे के समय केओ नाय। सुगिया हमें सुमति दीदी के संगे आजे आँटी कुबारवे जाओ। सोहराय तबे सुगना हमहू जाओ, रक्षा सिकल तनी ठीक करे हवत, आज मन तनी हुलुक भेल, आर देरी करले नाय चलतक। सुगना हकाय के ठीक है दादा, हमें बिहानी आए जीबो। दृश्य 4 हाँसी मुँहे सोहराय सुमति आवो हत। सोहराय सुरुक माय, ई बछरक चास तो भइए गेलक, अबरी तनी जतन करने 6 मासे खर्चा बहराय जीतक। सुमति ठीक कहले मेंतुक, हमर माने आरो एगो बात अइले। सोहराय अबरी की बात कहबे सुमति, आज जे कहबे सब सुनबो, तोय नाय भेने ई बछरक चास कहाँ टा असंभव हले। सुमति हाँसी मुँहे काहे नाय, तोहें सुगनाक संगे फूल पताय लेहा, दुखेक समय जे आवे ओहे अपन हित मित्र। सोहराय सुमति तोय हमर मनेक बात लूट लेने, मेंतुक सुगना मानत तबे तो। सुमति गुड़ चीरा आर फूलक माला लय के आवा ही। सोहराय आर सुगना दोसर माला पिन्हाय के गुड़ चीरा खिबल। तखन बुच्चा बोलल आज जे तोहिन दुइयो झन फूल भय गेल हैं, सुखे दुखे एक दोसर के संग दिहक, दुइयो घारेक मिलन अमर हवे अमर हवे। सुगिया फुलिन ई बछर करम परबे तोहिन हमर घर अइहा, हमिन दुइयो झन संगे संगे नाचब। सुगना बड़ी दिन मांदर छुअल नखो, ई बेर अखरा में झूमेर नाचब। सोहराय हाँ फूल, बड़ी दिन से झूमर खेलल नखो, ई बेर झिका झोर झूमर खेलब। सुगियक माय। चाँड़े बियारी बनाओ, फूल बिहीन खाए के जीता चासा करेले। फूल के लिखवैया है शांति भारत। कौन रकम के लगे एकांकी। कौन किताब में छपल है? दू डार जिरल फूल। शांति भारत के जन्म 6 अप्रैल 1965, चौफान बोकारो। बापे के नाम कुंजू महतो, माय के नाम रत्नी देवी। शिक्षा BA और MBA। पैसा बोकारो इस्पात कारखाना में सुरक्षा निरीक्षक पदे नौकरी करोले। कृति है लौतन डहर, कविता बेलंदरी, लोकगीत संग्रह बरबडा अखैबोर संस्मरण। मानवादी विचार संगे फिंगाठी। कौन ठिन से प्रसारित हो? आकाशवाणी रांची। पहिल दृश्य सोहराय बुच्चा सिंह। शिवनाथ परमाणिक जी के चित्रा रानी। चित्रा रानी शिवनाथ परमाणिक के द्वारा लिखल गया है। अभी हम इसको हम लोग थोड़ा बाद में देखेंगे। इससे पहले चित्रा रानी लिखवैया शिवनाथ परमाणिक। कौन रकम लगे? लोक कथा लगे। कौन किताब छपल है? दू डार जिरल फूल। शिवनाथ परमाणिक के जन्म 1950, बैदमर्रा बोकारो। बापे के नाम मुरलीधर परमाणिक, माय के नाम तिनकी देवी। कौन ठिन खोरठा गीत गूंजत रहू है? आकाशवाणी और दूरदर्शन में। शिवनाथ परमाणिक जी की रचना की है। रचना है दामोदर कोराय, खंड काव्य 1986। खोरठा लोक साहित्य विवेचन ग्रंथ 2005, मचगंधा महाकाव्य 2013। शिवनाथ परमाणिक जी के संपादित कृति है रूसल पुटुस कविता संकलन 1986। शिवनाथ परमाणिक कौन बच्छर सरकार बाटले खोरठा सहित श्रेष्ठ साहित्यकार रूपे मानल गेल है? तो 2000। चित्रा रानी लोक कथाएँ कौन क्षेत्र जमींदारी चलू हल है? ई जो है शिवनाथ परमाणिक जी के कौन बच्छर खोरठा श्रेष्ठ साहित्यकार मिलल है? तो 2008 है। ठीक है। चित्रा रानी कौन क्षेत्र जमींदारी चले हले? तो गोला। चित्रा रानी लोक कथा कौन क्षेत्र जमींदारी चले हले? गोला। चित्रा रानी लोक कथा कौन सुनाए हले? खुड़ू। चित्रा रानी मुख्य पात्र है चित्रा। गोलवारी जमींदारे कै गो बेटा हले? तो 3 गो बेटा हले। जमींदारे के बेटा, जमींदारे के बड़ बेटा कौन उम्रे बियाह कर लेले? कम उम्रे नाबालिग के। जमींदारे के बड़ बेटा केकर संग बियाह भेलै? चित्रा के संग। चित्रा किनकर बेटी हलै? सिखरिया राजा के बेटी हलै। चित्रा रानी लोक कथा के अपन बेटा के बिहे में सब धन दौलत लुटा देले गोलवारी जमींदार। ई लोक कथा कौन मास के वर्णन कर गेलै? बैसाख मास के। गोलवारी जमींदारे के बेटा के बियाह कौन मासे भेलै? बैसाख मासे। पालकी के पीछू कते जोड़ ढाक और मदन भेल हलै? 5 जोड़ा। अभी हमने देखबै चित्रा रानी। चित्रा रानी के रचनाकार है शिवनाथ परमाणिक। चित्रा रानी के रचनाकार है शिवनाथ परमाणिक। तो शिवनाथ परमाणिक के परिचय हमने देखबै। तो परिचय का एक वीडियो जो है, लेखक परिचय का एक सेपरेट वीडियो बना देंगे, जिसमें जो जो रचनाकार है सभी का जीवनी रहेगा। चलिए फिर भी हमें देख लो। ये शिवनाथ परमाणिक जी के जन्म है 13 जनवरी 1950, पैदमर्रा बोकारो। बापे के नाम मुरलीधर परमाणिक, माई का नाम तिनकी देवी। उपनाम है शिवनाथ परमाणिक उर्फ मानिक। झारखंड सरकार ले सर्वश्रेष्ठ साहित्यकार पुरस्कार कौन बछर मिलल है? तो 2008 में। कौन जिला से परिवर्तन विशेष पुरस्कार मिलल है? तो चतरा जिला से। काय भूषण उपाधि पुरस्कार मिलल है? जमशेदपुर से। रांची से मिलल है झारखंड हिंदी साहित्य संस्कृति पुरस्कार। शिवनाथ परमाणिक जी के कौन बछरे शिवनाथ पानुरी स्मृति साहित्य सम्मान मिलल है? तो 2019 में। शिवनाथ परमाणिक जी के मैट्रिक पास 1968 में भेल हलै। शिवनाथ परमाणिक जी नौकरी कौन ठिन करलथिन? बोकारो इस्पात कारखाना 1969 से 1969 से 2009 तक। शिवनाथ परमाणिक जी के कृतियाँ हमने देखबै की है। तो दामोदर कोराय पहला खंड काव्य लगे 1900। 86। तातल और हेमाल कविता संग्रहालय लगे 1998। रुसल पुटूस कविता संग्रहालय लगे 1996। मचगंधा महाकाव्य लगे। प्यान गीत कविता। खोरठा लोक साहित्य विवेचन ग्रंथ 2005। खोरठा एगो स्वतंत्र समृद्ध भाषा लेख। चित्रा रानी लोक कथा, चित्रा रानी लोक कथा। पंचांग गीत कविता। जहर आना रे जयचंद मिर्जापुर खातिर जहर आना रे। हार जोतवा are ओकर सहिया लोक कथा लगे। संकरिक नदी कछारें यात्रा वृत्तांत। व्याकुल जी के खोजारें यात्रा वृत्तांत। माना गांव यात्रा वृत्तांत। शिवनाथ परमाणिक जी के, शिवनाथ परमाणिक जी के विचार साहित्य क्षेत्र जनवादी हले। शिवनाथ परमाणिक जी के विचार राजनीतिक क्षेत्र कम्युनिस्ट। शिवनाथ परमाणिक जी सिराय गेला 2024 में। ठीक है, अब हमनी चित्रा कहानी देखबै। चित्रा रानी पूर्णा परियाक समय एगो हल आदिवासी जमींदार। ओकर ग्वाला परगना जमींदारी चल हलै, से ले गोलवारी जमींदार नामे नाम जजका भय गेल हलै। सरियाय के लेदरा ओढ़ि पोढ़ि खुड़ू अपन कहानीक लेतारे आगू बढ़ल। उ जमींदारेक 3 गो बेटा हलथिन। अपन बड़का बेटा जखन ओकर मुँहे मिसी नाय निकलल हलै तखनहि सिखरिया राजा बेटी चित्रा संग बियाह करि देल गेल हलै। लोके कहऽ हलथिन जे गोलवारी जमींदार अपन बेटीके बियाह सब धन दौलते लुटाय देलय की लेकि ओकर देवान भुइहारा बाभन, मतलब सिखरिया राजा के दीवान के हलै तो भुइहारा बाभन ग्वाला से शिखर तक डहर धार के चुइयाँ चोभाइले गुर घोंटायल देल हलै। बैसाख मासेक पियासेक दिने सब बरियाती पानिक बदले गुर पाना करलै। पियल जा हलै। पालकी के पेछू हाथी, घोड़ा, 5 जोड़ा ढाक आर 5 जोड़ा मदनभेर बाजल हलै। खपतान मुहाँ देवान भुइहारा बाभनेक चाइले गोलवारी जमींदारेक धानेक गोला गुलिन खतम भए गेलै। धानेक गोला तरे आगू सियार बिया हलथिन। एक दिन अइसन भेलै कि ओकर घरेक धन दौलत उच्छिन भए गेलै। ई फिकिर जमींदारेक पेटे ढुकि गेलै। फिकिर हटवे खातिर भुइहारा बाभन अपन जमींदारे के राति दिन मौद आर ताड़ी पियैते रहलै, से ले मातले रहै। भीतरे भीतरे भुइहारा बाभन चाइल खेलल सब जमीन गुलिन हथियाय लेलै। कुछ दिनेक परे पहिले जमींदारनी मरली आर संगे संगे पाछू गोलवारे जमींदार अपन तीनों नाबालग यानी काँचा उमर के बेटवन के देवान के हाथे सौंप के फुरा यानी सिराय गेलै। कहानी के गाँठ खुजे लागलै। गोलवारी जमींदारेक नाश होइ गेलै। गोलवारी जमींदारेक नाश भए गेलै। तकर परे भुइहारा बाभन अपने जमींदारी चलावे लागलै। सब कमिया गुलिक अपन हाथे करि लेलै। एक दिन अइसन भेलै जे गोलवारी जमींदारेक तीनों बेटवन अपने घरे मुनिस खटे लगला। राति दिन भुइहारा बाभनेक मारि गारि से तीनों भाय लटवा लहारि भए गेला। छोटका भाय तनी चेठगर हुपगर रहे, मारेक डरे उ अपन दुइयो भाय के लयके राताराति बहराय गेल। चलल चलल बोन झार जोरिया नाला टुंगरी पहरी डेग डाइग के दोसर राजाक डिंडाय पहुँचि गेला। एगो राजा बांध बांधा हलै, हुमें माटी काटि मजूरी करि खाय लगला आर रहे लगला। एहे रकम कय बछर बीत गेलै। हुंदे सिखरिया राजाक बेटी चितरा खाइते पीते आर खेलते जुआन भए गेली। ओकर अपन छोटेक समैयक बियाह खयाले नाय। सिखरिया राजा अपन समधिक मोरल तो सुनल मेंतु कय बछर बीतल परे अपन दमाद यानी जमाय आर ओकर भाय गुलिन के टावा ठेकान करलै। बड़ी खोजाहरि करलै मेंतुक अरकुंजल बोने तीनों भाय हेराय रहला। टावान पर पयलै नाय, से ले ओहो फिकिरे रहे लागल। मुदा चितरा हुबगरे रही, उ फिकिरे भेव नाय जानो हली। बोरसी उटैक के बुजुर्ग खुड़ू आगू कहानी कहे लगलै। एक दिन बड़का अपन दुइयो भाय के डाक अपन बियाह भेव टा कहि देलै। आर एहो कहलैन, जदि तोहिन केयो हमर ससुर सिखरिया राजाक नजीके जाय पारतलें तो हमिन के ई दुख सिराय जितलक। ई भेव सुइन हुबगर मुँहा छोटका शिखर जाय ले हुचकि उठल। अपन बड़ भाय के अँगरीक अँगीठी चिन्हा लय आड़ा गोड़ा पूछि गाँठिक कूढ़ा सत्तू बान्हि हाथे एगो डाँग लय सोझाय देलै। बेराक चाक जहाँ बैसे हुमे पासेक डीहे राति बितबै टाबा ठेकान करल जाय। एक तो अपन भौजीक देखेक आलाइत दोसर बड़ भायक ससुरेक डींडा देखेक छावांइद। दमगर जुआन मुँहा दिमैते बान्हि एक दिन सिखरिया राजाक डींडा पहुँचि गेलै। अमाबसियाक कुचकुचियक अन्हार राति पुछारि करले राजा घरक मालिन बूढ़ी कुम्भा पहुँचि गेल। मौसी-मौसी कहल कुम्भाक भीतर ढुकि गेल। राति भरि मालिन बूढ़ीक नजीके अपन विपैत सुनाय देलै आर नेहोर करलै, मौसी, राजाक बेटी चितराक संग हमर तनी भेंट कराय दे। मौसी पतियाय गेली। घुरि दिन फूलेक गोछ लय ढयके भीतर चलि गेली आर एकाएक चितराक ओकर बियाहक भेव टा कहि देली। चितरा ई अड़गुड़ बात सुनि के चकरीधुम भए गेली, बेरा गेलै। मझि अन्धारे चितरा एगो चलाकी करली। मलिन बूढ़ीक पिंधना पिन्ह लेली आ ओकरा गढ़े राखि के टुघरल-टुघरल बहराय गेली। मलिन बूढ़ी कुम्भा पहुँचि अपन देवरक अंगूठी देख पहचान करली आर देवर के ढाढ़स देली, अब ई धरती जीये खातिर हिम्मत से काम करे हतक, कांदले कुछ पावे नाय आर सब बात समझाय देलै। चितरा अपन देवर के लौतन धोती-कुरता दय राताराति गढ़ घुरि अयलै। दोसर दिन चितराक बुइधक मोताबिक छोटका नहाय-सिनाय लौतन धोती-कुरता पिन्ह के चिक्कन-सुथ्थर भय के राजाक गढ़ भीतर चहटि गेल। सिखरिया राजा से भेंट करलै। मेंतुक चितराक सलाह मने राखि अपन गरीबीक भेव टा पेशक बतियो राखलै। कय दिन बीतल परे सिखरिया राजा अपन बेटी चितराक हाथी-घोड़ा लाव लश्करे धन-दौलत दय के देवर संग विदाय करि देलै। तकरे पर खड़ू सुनल जो माँझ रास्ताय चितरा अपन मरद आर मँझिला देवर संग भेंट करली। घुरि दिन लौतन धोती-कुरता पिन्ह चिक्कन-सुथ्थर हाथी चढ़ि तीनो भाय चितराक संग अपन बपौती डिंडाय पहुँचि गेला। ताता-ताही कुम्भा-कुरिया बनाय रहे लगला। हुमे भुइहारा बाभन चहटे नाय देलै। ऊ अपन मूड़े फुरचुंदी बान्हि सबके देख जले लागल। पुरान परजाक तो जीउ जुड़ाय गेलै। मेंतुक भुइहारा बाभने के बोलेक नजीके केओ ठठ्ठे नाय पारै। चितरा हुबगर बापेक हुबगर बेटी आर बड़ी बुधिगर हली। ऊ अपन हेंजो-मारा चैठाहारा मरद आर देवर गुलिन के भुइहारा बाभनेक चुसेक भेव टा समझावे लागलै। ऊ बाभन ई सब दहेजेक बड़ी बुधि राचे मेंतुक चनफनिया बुधि लग चितराक नजीके सब बुधि बेकार भय जाय। एक बेर फेर बोरसी उठैक के खुडू अपन लेतारे बढ़बे लागल। एहे रकम कुछ समय बीत गेलै। एक दिन अइसने भेलै जे भुइहारा बाभनेक बेटी दुलारी अपन संगी लय के बाँध पहुँचि गेली। अपन घेंचाक सोनाक हार घाटे राखि हेमाल पानि हेल के चगराय-चगराय नहाय लगली। कंदे से मंडरैले एगो चील आयल आर सोनाक डारि साँप जानि अपन ठोरें उठाय के उड़े लागल। सरगें उड़ल-उड़ल नोचि-नोचि देखलै अपन खदियन नाय पाय के ऊ धरती गिराय देलै। डारि जे गिरल चितराक घरें छायने गिरल। बिहान बेरा लहुलुहान रफ जखन झलमलाय लागलै तो गोटे गामे ढोल ढेढ़ाय भेलै। बाभन जमींदारेक बेटी हारि जे कोय टवान करे पारै तो आधा जमींदारी ओकर। ई बात सुनि चितरा मने-मन मुसकि देली आर सिपाहीक डाकि कहि देली, जोह जमींदारेक कहि दिहीं जे ओकर संगे ओकर देवान आर मुनिस कमिया जोदि दू पख कोन्हो काम नाय करत तो सोनाक डारि ओकर बेटीक नजीके पहुँचि जितै। हम ताले टवान करे जाहों। ई अड़बी यानी शर्त सुनि के भुइहारा बाभन राजी भए गेलैक कि सोनाक हाइरे मोल यानी दाम हमर गोटे जमींदारीक आर ओकर एकैणक बेटी दुलारी। रोपा-डोभाक दिन हलै। जमींदारेक हुकुमे सब बंद भए गेलै। ऊ देवान के लय के दुख-बनीजक ठेकाने। घर ले बहराइल गेल दू पख ताले बाहरे काटब। बोने बाघ नाय रहला से सियारेक हुलमाइल होवे। सेहे भेलै जमींदारेक सब कमिया गुलिन राइत दिनो ताड़ी हाँड़िया माइत के रहे लगला। हिन्दे बतर सिरे चितरा चलाकी करली आर अपन ससुरेक सब खेत जोइत के रोइप देलिक। गाँवेक लोक ओकर चलाकीक साइट दय देलथिन। दू पख बीतल परे सोनाक डाइर दुलारीक नजीके पहुँचि गेलै। हुन्दे बाभनो घुरल आर चितरा के बुइध लग्गी देख गोड़े लहै चाँदी फुटलै। चितरा के ई खेमता यानी हिम्मत धनवा काटेक समइयो ओकरा देखबै कहि के मूड़ेक फुरचुंदी एक बैर बाँधल आर मोछे सान दय देलै। धान काटे के दिन अयलै। चितरा राताराइत बोन झारेक डीह गुलिन सब किसान के कहि देलै जे धान काटबें तो ओकरे, जे खटबें से पइबें। काँड़ धनुक काँधे लय हाथे हँसुआ लय के लोग जुम सब धान खेत काटि चितरा घर पहुँचाय देलथिन। चितरा सब धान खटिनहार के बाँटि देलै। कुछ अपनो राखली। भुइहारा बाभन के फुरचुंदी बाँधल के बाँधले रहलै मकिन मोछ हेंठ भए गेलै। एहे रकम चितरा अपन ससुर के सब जमीन गुलिन दखल कय लेली। कुछ दिन बीतल परे एक दिन आस पासेक सब गाँव डीहेक लोग जुमला आर चितरा रानी बनाय देलथिन। चितरा रानी ऐलान करलिक आइज से गोला मुनीस के चाल खतम, जे खटब से पावत। हेंजो मारा चैठाहारा मैनेक जुआन मुँहा लोकवन आइज ले खाय नाय पइता। एहे रीत नीत लय चितरा रानी अपन समाज के सरजुताय सरगताय संगाइठ के सोझ सरगठे सोझैली। आइज गोला आर रामगढ़ेक माँझे चितरपुर गाँव चितरा रानी के नाम से धराइल। चितरा रानीक गढ़ महल माटिक हुइले आइझो तोपाइल हय। खुड़ुख कहलै कहानी शेष भेलै। चितरा रानी। चितरा रानी कर लिखवैया है शिवनाथ परमानिक। कौन रकम के पाठ लगे तो लोक कथा लगे। कौन किताबे छपल है तो दू डारि जिरहल फूल में छपल है। शिवनाथ परमानिक जी के जन्म है 13 जनवरी 1950 बैदमर्रा बोकारो। बापे के नाम मुरलीधर परमानिक, माई के नाम तिनकी देवी। शिवनाथ परमानिक कौन ठिन खोरठा गीत गूंजैत रहो हलै आकाशवाणी और दूरदर्शन। शिवनाथ परमानिक जी के रचना है दामोदरे कोराय, खंड काव्य 1986, तातल और हेमाल, कविता संग्रह 1998, खोरठा लोक साहित्य विवेचन ग्रंथ 2005, मत्स्यगंधा महाकाव्य 2013। शिवनाथ परमानिक के संपादित कृति लगे रुसल पुटुस, कविता संकलन 1986। शिवनाथ परमानिक जी के कौन बछरो सरकार बाट ले खोरठक श्रेष्ठ साहित्यकार रूपे सम्मानित करल गेलै तो वो हलै 2008। चितरा रानी लोक कथाएँ कौन क्षेत्र जमींदारी चले हलै तो गोला। चितरा रानी लोक कथा कौन सुनावो हलै तो खुड़ू। चितरा रानी लोक कथा मुख्य पात्र लगे चितरा। चितरा गोलवारी जमींदारे कै गो बेटा हलै 3 गो। जमींदारे बोड़ बेटा कौन उमेरे बियाह कर देल गेलै तो कम उमेरे यानी नाबालिग के। जमींदारे बोड़ बेटा केकर संग बियाह भेलै चितरा संग। चितरा किनकर बेटी हलै सिखरिया राजा के बेटी हलै। चितरा रानी लोक कथाएँ के अपन बेटा के बीहे सब धन दौलत उड़ाय देलै गोलवारी जमींदार। ई लोक कथाएँ कौन मास के वर्णन करल गेल है तो बैसाख मास के। गोलवारी जमींदारे के बेटा बियाह कौन मास से भेल है तो बैसाख मास। पालकी पीछू कते जोड़ ढाक और मदन भैर चलू हलै तो 5 जोड़ा। भुइहारा बामन गोलवारी जमींदारे के घरे की हलै दीवान हलै। गोलवारी जमींदार अपन तीनों नाबालिग बेटवन के केकर हाथे सौंप देलै तो देवान के हाथे। गोलवारी जमींदारे के मरे के बाद अपने जमींदारी चलवे लगलै आर सब कमिया गुली के अपन हाथ में कर लेलै भुइहारा बामन। गोलवारी जमींदारे के तीनों बेटवन केकर घरे मुनिस खटे लगलै ये अपने घरे मुनिस खटे लगलै। रात दिन भुइहारा बामन के मार गाड़ी से के लटवा लहर भए गेलै जमींदारे के तीनों बेटा। जमींदारे के तीनों बेटवन में के तनी चेठगर और हुपगर हलै छोटका बेटवा। कौन भाई अपन दुयो भाई के लय के राता रात भाई के दोसर राजा के डिंडा के पहुँच गेला तो छोटका भाई। तीनों भाई की कर जिंदगी बसर कर लगलै तो माटी काट मजूरी करके। तीनों भाई गुलिन के टावा ठेकान अब बड़ी खोजहार करलै मेहनतुक पावल नाय सिखरिया राजा के बड़का भाई के बात सुन के शिखर जाय के हुचुक करलै तो छोटका भाई। बड़ भाई अपन की चिन्हा दे के छोटका भाई के सिखरिया सोझा दिलै अपन अंगुरीक अंगूठी। कौन समय छोटका भाई राजा के घरे के मालिन बूढ़ी के कुंबा पहुँच गेलै तो अमावस्या कुचकुचिया अंधार राति। के कहे बूढ़ी कुंबा भीतर छोटका भाई ढुकल है तो मौसी कहे। ठीक है, छोटका भाई केकरा से नेहोर करू है? राजाक बेटी चित्राक संग। हमरा तनी भेंट कराय दे मालिन बूढ़ी। चित्राक बियाह भे के बतू है मलिन। के बियाहक बात सुनि चक्री धूम भए गेलै चित्रा। के मालिन बूढ़ीक पिन्ह लेली आर कुम्बा पहुँच छोटा भाई के ढाढ़स देली चित्रा। चित्रा अपन देवर के की दली? लोतन धोती कुर्ता देली। सिखरिया राजा अपन बेटी के दोसर संग विदाई कर देले हाथी घोड़ा लाव लश्करे और धन दौलत दै के। तीनों भाई हाथी चढ़ के चित्रा के संग कहाँ पहुँचले? अपन बपौती डिंडा। तीनों भाई चित्रा के संग कहाँ रहे लगले? कुंबा कुरिया बनाए के मुँडे फुरचुंदी बांध के सनक देख के जले लगले भुइहारा बामन। केकर ठिन बोले के गाँव एक लोग कर ठाठे ना पारबे भुइहारा बामन। भुइहारा बामन बेटी के हले दुलारी। दुलारी की घाटे राख हेमाल पानी हले तो घेंचक सोना के हार। दुलारी घेंचक सोना के हार उठाए के ले गेलै एगो चील। चील केकर घरे छाने सोना के डार गिरा दिले चित्रा के घरे। गाँव ढोल ठेठाय भेलै बामन जमींदारे बेटी के हार जे केओ टवार करे पारे की मिलते आधा जमींदारी के। केकरा डायक चित्रा सोना के डायर खोजे के शर्त बतैली सिपाही के। चित्रा की शर्त राख सोना के डायर खोजे बदिल कहले जमींदारे के संग ओकर देवान आर मुनीस कमिया यदि दू पख कोनो काम ना करत तो सोना के डायर मिल जीते। भुइहारा बामन शर्त मान देते के लै के कौन ठेकाने घर से बाहर गेलै तो बनिजेक ठेकान। बाभनक बनिजेक ठेकान बहराइल बादे चित्रा के चलाकी करलै अपन ससुरारे सब संत जोइत के सब चित्राक चलाकी के साथ देला गाँव के लोग। कते पख बीतल परे सोना के डार दुलारिक नजीके पहुँच गेलै दू पख। चित्रा के बुद्ध लगी देख केकर गोड़े लहर चांदी फुटले बामहन। गोड़े के लहर चांदी फूटे मने रागे गुस्सा करे के। केकर कहा लगे जे धान काटबे तो ओकरे जे खटबे से पैबे चित्रा कह लगे। चित्रा सब धान केकर मध्य बाँट दिले खटिनहार के। कुछ बछर बादे केकर आस पासे गाँव डीहे लोग केकरा रानी बना दिले चित्रा के। केकर कहा लगे आय से गोल मुनीस के चाल खत्म जे खटत से पैता चित्रा के। अपन समाज सरजुत सरगायत संगाइठ के रहले चित्रा। आजक समय गोला रामगढ़ के माझे कौन गांव चित्रा रानी के गांव है? चित्तरपुर। हैंजा मोरा शब्द का अर्थ होता है कमजोर। केकर कहा लगे कहानी शेष भले खुड़ुक के। चित्रा रानी लोक कथा के खलनायक है भुइहारा बामहन। अब हम देखबै मुड़ फुचका कहानी। मुड़ फुचका कहानी के रचनाकार है गिरधारी गोस्वामी उर्फ आकाश खूंटी। एक बार फिर से आप लोग को बोल रहे हैं कि सभी लेखक परिचय का एक सेपरेट वीडियो बना देंगे। गिरधारी गोस्वामी उर्फ आकाश खूंटी के जन्म 4 अगस्त 1965 माराफारी बोकारो में। माए के नाम छुमू देवी, बापे के नाम देबूलाल गोस्वामी। शिक्षा BA और MA। ठीक है, अब हम देखो मुड़ फुचका। मुड़ फुचका की कहियो नीरू तोय हमर माने ई रकम ढुकि गेल हैं जे बुझा है हमर जनवा तोरे ठिन राखल है। तोरा गोटे जिनगी अपन ठिन राखे पारतलो। विजय के हिया खलास बातें चिन्हक उठली नीरा। लाजे मुँह लाल भए गेलै। उ कहलै सचो विजय हमरो एहे रकम बुझा है। नीरू कहलै विजय के हमर विश्वास है यदि ई बतवा तोय हमर बाप ठिन राखे पारतले तो हमिने के मनक साध जरूर पूरा हतल। नीरा साय पाय के विजय खुश भेल। बतर देख के एक दिन नीरा के बाप से अपन मनक बात राखल विजय। ठीक है, नीरा के बाप जे है नौतन विचारे के लोग उ रसिक मनक बात बड़ी चाँड़े बुझ गेल और विजय के कहल तोर हिया खलास बात सुन बड़ी खुशी भेल विजय। तोर आर नीरू के पसिंदे हमरो पसिंद। मेंदुक बेटा बियाह शादी कामे कुछ नियम धर्म हावो है, लेन देन पावना पातिक बात। चमक उठले विजय, बाप रे ई गुला तो भूलिए गेल हलो। बड़ी सहज भावे बेचारा कहल लेन देन माने दहेज। हम ई गुला कोन्हो ना जानी, हम तो एतने जानो हाँ जे बियाह करब तो अपन पसंदे के बेटी छुआ संग आ नीरू हमर खूब। नीरू हमर खूबे पसिंद है। दहेजक फेचांगे हमे नाय पड़ब, दहेजक फेचांगे हमे नाय पड़ब, उटा हमर बाप जानै। विजयक बात सुनि नीरू के बाप ओकरा भाले रहलै यानी देखले रहलै। मुड़फुचका लिखवैया है गिरधारी गोस्वामी उर्फ आकाश खूंटी। लघु कथा लगै दू डारि जिरहल फूल में छपल है मुड़फुचका। आकाश खूंटी के जन्म 4 अगस्त 1965 माराफारी बोकारो में। बाप के नाम देबूलाल गोस्वामी, माई के नाम छुम्मू देवी। गिरधारी गोस्वामी उर्फ आकाश खूंटी के कृति कौन सी है? कृति है चैठा, खोरठा लघु कथा संग्रह है। गीता की कसम हिंदी लघु कथा संग्रह, आगू जन्मे खोरठा एकांकी संकलन है। गिरधारी गोस्वामी जी के सम्मान से सम्मानित करल गेल है बोकारो से खोरठा रत्न, भैंग से सपूत सम्मान, भगत सिंह उड़ीसा से बाबा जी संग्रहालय सम्मान। इस तरह से गिरधारी गोस्वामी जी 1993 में कहाँ काम करो है? बोकारो स्टील सिटी में। गिरधारी गोस्वामी जी पत्रकारिता काम 1984 में कौन हिंदी दैनिक प्रतिनिधि के रूप में काम कर ले? अमृत वर्षा। गिरधारी गोस्वामी जी पत्रकारिता काम 1984 अमृत वर्षा से। गिरधारी गोस्वामी जी कौन बछड़े कोटा ओपन यूनिवर्सिटी से पत्रकारिता के डिग्री मिल रहा है? तो 1997। गिरधारी गोस्वामी 1999 में बालीडीह खोरठा कमेटी बनाए के खोरठा कौन मासिक पत्रिका बहरैल है? लुआठी पत्रिका। मुड़फुचका शब्द का अर्थ तो है काम काज जिम्मेदारी से भागे वाला। मुड़फुचका लघु कथा के नायिका है नीरा, नायक है विजय। क्या कहा लगे? तोय हमरे मने ई रकम ढुकि गेल हैं, तोय हमरे मने ई रकम ढुकि गेल हैं, जो बूझो है हमर जानवा तोरे ठीन राखल है। विजय नीरा से कहो। विजय हिया खिलास बातें सुन के चिहक जा है नीरा। विजय नीरा विजय से केकर बियाह के बात करू है? नीरा के बाप से। नीरा के बाप कैसन बिचारे है? लौतन बिचारे के विजय के हिया खिलास बात सुन के बड़ी खुशी भेलै नीरा के बाप। रसिक शब्द के अर्थ हुआ है प्रेमी। केकर कहा लगे? दहेजक फेचांगे हमें ना पारब, विजय के। अब हम देखबै हरियरे हरियर। हरियरे हरियर के लेखक है डॉक्टर गजाधर महतो उर्फ प्रभाकर। डॉक्टर गजाधर महतो उर्फ प्रभाकर। तो गजाधर महतो उर्फ प्रभाकर के जन्म 1952 सिल्ली रांची में। माए के नाम लाखो देवी, बापे के नाम जगन्नाथ महतो। शिक्षा MA Khortha से, PhD Khortha लघु कथा से। ठीक। एखन सहायक शिक्षक महात्मा गांधी उच्च विद्यालय भुरकुंडा में और खोरठा रत्न भी मिलल है। ठीक है। हरियरे हरियर। प्रभात कई बछर बाद पढ़ लिख के अपन गांव घार घूर लग तो बूढ़ा बाप कहलथी बेटा आप तो घर दुआर सम्हार, हम तो बूढ़ा है गेलियो, अब हम सम्हारे नाय पारबो, अब हम सम्हारे नाय पारबो। प्रभात के ई बात तीर नियर चुभ गेलै कि लेकि ओकरा ई टंगरा टुंगरी छोट छोट परवाइन के मांझे तो जेहल खाना तरी बुझा हलै, जे एते दिन ले ई गाँव ले फरके रहे। शहर के हवा पानी ओकरा लागल है। सोचैत सोचैत रातिक नींद उड़ि गेलक। घूरि घूरि के इएह सोचैत रहलक, आब की करब, की एहे खातिर हमरा इतना पढ़वलक, एकर ले बेस तो एहें रह के कुछ दिन पहले पढ़ाई छोड़ देतलक। ई गाँव तो ऐसन जगह है जहाँ कोई बेस से पहुँचेहो नहीं पारे है। गाड़ी मोटर के तो बातें दूर, साइकिलो ठीक से पहुँचा मुश्किल, पैदले एगो सहारा। प्रभातक सोच आड़ा गोड़ा नाय, उ अगुवैते गेल। मनेक डहरे पोस्ट ऑफिस तो हियाँ से 7 कोस दूर है, एगो पोस्ट ऑफिस तनी नजीको है 2 कोस दूर, मुदा उ है दोसर जिला। सैले हुआँ से चिट्ठी मिले चाहे भेजे तो मुश्किले है। विज्ञान विकास और सरकारी विकास के कोनो काम ई गाँवे नाय पहुँचल हयक। आस पास के कोनो लोग BA पास शायदे हतक। हाँ, ई गाँव के 8-10 गो छौआ मैट्रिक ता पढ़ला जरूर, मुदा कोई पास करला कोई फैल। ई गाँवे साते कोनो लोग मोटर पंपो देखल हतै, ई गाँवे साइते कोनो लोग मोटर पंप देखले हतै। ऐसने फिकिर करते करते 2 दिन बीत गेलै। कखनो तो ऐसने सोचै हियाँ भागि जाऊँ, मुदा कहाँ जायब। दोसर लोग तरी सहरिया बन के अगेटंगवा बात करब आर अपन गाँव ले घिनायब। जे बाप पाल पोस के पढ़वैलक ओकरा बुढ़ायल में गाछ छोड़ के भाग जायब, ई तो उचित ना है। आज कते लोग पढ़ लिख के नौकरी खोजैत फेरा में ढपचल घुलो हथ, मुदा नौकरी कहाँ। बेकारी तो बढ़िए रहल है आर तकरो में चारो बाटे घुसखोरी आर फरफंदी। जकर पैरवी नाय उ लाख बुधगर आर तेज रहलहु ओकर कदर नाय फुरछाय कहूँ ठाँव नाय। सरकार के शासन तो अफसर के शासन रकम, नियम कानून के कोन्हो सैर सहिस्ता नाय। शिकायत करवइया गुहार करवइया चेचाय चेचाय अपने चुप हव हथ। एहे तरी नाभते गुनते एक दिन घुरते घुरते प्रभात के एगो लौतन इंजोर तरी लागलै आर एहे खुशी भेल ओकरा। जे तरी ज्ञान लाभ भेल सिद्धार्थ के उ खुशी से गदगदाय उठल आर आके कहल अपन बाप से, बाप तोय तो घर दुआर सम्हारले कहल हैं, मुदा अगवे तरी एखनो हमर सब आधा पूरा करे हेतौ, एहे हमर विनती है। की साध बाप पूछलथिन। एहे कि हमरा कुछ रुपया दे, हमें एगो मोटर पंप किनी के लानब, माटी पटवे बड़ी सुविधा हतै, पानी पटवे बहुत सुविधा होतै आर हमनी के ढाकी खेतवन के मांझे नलवा बांध के पटवे के व्यवस्था करने बड़ा बेस हतै। बूढ़ा तनी भाव के खुशी से कहलथिन, शाबाश बेटा, एहे तो हम खोजो हलहुँ। प्रभात संझियारी गवैया के एक ठिन अखरा में जुमाय के कहलै, हमरा एगो मदद चाही, ई ऐसने मदद लगे जकर से गोटे गाँवे के हित हवत। प्रभात तोर कौन मदद के दरकार भेल? गवैया पूछलथिन। हम अपन गाँव के एगो सुंदर सकत समर्थ गाँव बनावे के सपना देखले हों, से ले सरकार से 20 सूत्री कार्यक्रम ले फरक अपन 5 सूत्री कार्यक्रम बनैले हों, जैसे खेती के विकास, एक संघीय समिति, शिक्षक प्रचार, निशाबंदी और गाँव के झमरा गाँव में फरियावा। तो सब ले पहले हम खेती के विकास करे खोजो हों कि लेकि खेतिए तो हमिन के जिंदगी के असल मददगार। खेती बेस भेने सब काम उसरे है, खेत हरियर रहने मनो हरियरे रहे, मुड़े हाथ धर के आर सरकार के भरोसाए बैठलें कोनो काम नाय निघतो। से ले हम उ ढाकी खेतवन के मांझे नलवा बांधे खोजो हियै, छोट मोट बांध बनैले उ पानी गोटे गाँव पटतै, डुंगरिया के धारे धारे कर काट के नाला निकलवाब और एकर से सालों भर हमिन खेती करे पारब, कहूँ परती नाय रहत, गोटे हरियरे हरियर नजरे अयतै। प्रभात के बात सुन सभी राजी हो गेला। बिहाने पैत घर ले एक एक लोग काम जुमैत गेला आर कुछे दिन बाद बन के भय गेल तैयार। निरन मासही खेते घूरे लागल हार। प्रभात बिहरी यानी चंदा जुटाय के शहर ले सारगत यानी खाद बेस बिहीन और मोटर पंप खरीद के आनल। मोटर पंप के भिड़िए ले जाय के राख के चालू करल, भक भक पानी फेंके लागल। गाँव के लोग के खुशी के ठेकान नाय, कुछ लोग नाचे कूदे लगला। अब तो रौदारियों में गाँव गोड़ा ले मुड़ा हरियरे हरियर देखाय लागल। खाली खेते नाय मुदा लोके के मनो हरियर है गेलै, जकर से खुशिये खुशी हयले हुई आर ई खुशी हरियारी हदहदी गदगदी से गाँव विकासक सगरठ डहरे आगू बढ़े लगलै। गाँव प्रभात के मान बढ़ गेलै आर गाँव के लोग ओकरा देखवल डहरे चले लगला। हरियरे हरियर पाठ के लिखवैया है गजाधर महतो उर्फ प्रभाकर। कहानी लगे ये दू डार जिरहल फूल में छपल है। गजाधर महतो उर्फ प्रभाकर के जन्म 1952 में भेल सिल्ली रांची में। बाप के नाम जगन्नाथ महतो और माय के नाम लाखो देवी। गजाधर महतो प्रभाकर PhD धारक है। इनकर कृति है पुटुस फूल खोरठा कहानी संग्रह 1988, मरीचिका लघु कथा 1988, हिंदी व्याकरण 1995, आब ना रहल पटाल खोरठा कविता संग्रह, खोरठा लोक कथा के न्यौरा, खोरठा लोक कथा संग्रह, समय की पुकार हिंदी कविता संग्रह। हरियरे हरियर कहानी के मुख्य पात्र है प्रभात। ठीक है। हरियरी हर कहानियाँ केकर कहा लगे बेटा आब तोय घर दुआर सम्हार, प्रभात के बाप के कह लगे। प्रभात के टेंगरा टुंगरी छोट छोट परवाय के मांझे तो कहाँ तरी बुझा हलै जेहल खाना नियर। प्रभात के गाँव में कते दूर पोस्ट ऑफिस हलै? तो 7 कोस। प्रभात अपन बाप से की किने कहलै? तो एगो मोटर कुछ रुपया मांग के। प्रभात कहाँ के मांझे के नालवा बांध के पटवे के व्यवस्था करले बड़ा बेस हाथ ले तो ढाकी खेलवन के। प्रभात कौन समय गवैया के एक ठिन अखरा में जुमैले? तो साँझ बेरा। प्रभाते के कहलै तोर कौन कौन मदद दरकार भैलै? गाँव के लोग कहलै। प्रभात की सपना देखलहुँ? सुंदर सकल समर्थ गाँव बनवे के। प्रभात कते सूत्रीय कार्यक्रम दलै? 5 सूत्रीय। प्रभात जिंदगी के असल मददगार है खेती की बेस झेलें सब काम उहें होव है खेती। प्रभात 5 सूत्रीय कार्यक्रम में खेती विकास, एक संघीय विकास, शिक्षक प्रचार, निशाबंदी, गाँव के झगड़ा, गाँव में फरियावा। खेत हरियर रहने की हरियर रहे मनो। प्रभात केकर भरोसाए बैठलो कोनो काम नाय निंघरतै? सरकारेक भरोसाए। कैसन बांध बनले उ पानी के गोटे गाँव पटैतै? छोट मोट बांध। प्रभात कहाँ के धारे धारे काट के नाला निकालै टुंगरी किएक। प्रभात के बात सुनि गाँव के लोग की करला? सभिन राजी होय गेला। गाँवे बांध के बनाय के तैयार करलै। गाँवे पैत घर ले एक एक लोग कामे से। प्रभात की कर के शहर ले सरगत बेस बीहन are motor pump खरीद के लानले? चंदा करके। सरगात शब्द का अर्थ हुआ है खाद। गाँव के लोग की देख के खुशी के ठेकान नाय, मोटर पंप से भक भक पानी फेंके लागल। भावना में वो फिकिर यानी चिंता करे के। विकासेक गाँव के की विकास के कोनो काम गाँव नाय पहुँचल? वैज्ञानिक विकास और सरकारी। एक दिन घूरते फिरते प्रभात केकर नियर ज्ञान लाभ भेलै? सिद्धार्थ यानी बुद्ध नियर। बांध बनल बादे कौन मास से खेते हार घुरे लागलै? तो निरन मास से। और यहाँ से जो है खोटा 2 डार जीरल फूल जो है समाप्त हो गए। धन्यवाद।